ग्राम देवी देवताओं की जय। चिखली पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम चिखली के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी भोजन से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूरो, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दासो, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया, अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया, अंधा पुकारे। देहु नयन महारानी, अमर तोरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तोरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तोरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तोरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तोरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तोरो जग में कहानी। अमर तोरो जग में कहानी। अमर तोरो जग में कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोले लागही दाई। चलो जयकारा जोर से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई, नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अपने भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, या राम राम राम। हरे रामा रामा ये ऐसे राम। ई चीज करनी। स्वर्ग जाना हे ना, ओला देखत हस ना, के ठन हाथ हे? आठ ठन, हे नी? अउ सबो छतरा हे बिचारी, काबर ओ ठेका ले हे? सबला कम से कम दू ठन हाथ ल टांग, जे नी टांगे तेल भक ले दे ओला। जा सुतबे दुखही, नी भजन नी करत ते काबर आय? हाथ ऊपर जोरदार, इधर डटो, जगह नहीं हे, इधर आओ कत। इधर डट के बैठो, अउ वहीं ते मन ओती बैठत जाई। तहू मन आ जाव, चारे झन हो। आप मन लागत, एती आवे हाथ जगह हे। उठ ना वो। तुम्हरे चांवरा बैठे रहो। हाँ, एती आव कहत। हाँ, काबर ऐसे देखे बर मुश्किल होथे ना। हे नी, सामने में आके बैठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो, सब लोग भजन करना हे, मन आनंद हो जाए, हे नी? जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा। हाथ ऐसे। उचला कहत हों का वो, हाथ ला टांगो, स्वर्ग जाना हे कहिके। किसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। ओ, जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। नील जलद नील मणि परिपूरन कामा। नील जलद नील मणि परिपूरन कामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला माता की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, अब समझ जाव घेरी बेरी कबो, हे नी? एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। भूसुंड हे राजा, लीलावती हे रानी। भूसुंड हे राजा, लीलावती हे रानी। उनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ओ, एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या में राज बसा हे दुरुसंधि राम के राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण के पुरखा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तो मन ला सूर्यवंशी कथे। सूर्यभानु नाम के राजा रहिसे, एकरे सेती ओकर वंशज ला, हे नी, सूर्यवंशी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रघु नाम के राजा होइस, एकर सेती राम मन ला रघुवंशी घलो किहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे वंशज से आज जाने जाथे। कई झन गौंटिया पारा, कहाँ जात हस गा? कथे गौंटिया पारा। आजकल कोई सब गौंटिया हे। 1 रुपया म चाउर मिलत, कोन भूख मरत बता? सब तो गौंटिया ही करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हस गा? मंडल पारा। काबर पुरखा मन पहिली मंडली करत रहिन हे, है नी? कहाँ जात हस गा? मालगुजार पारा जात। अइले देख ओकरे गुजारा चलत हे। अब मालगुजार कहातेच, काबर सियान मन अच्छा करम करे रहिन ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अच्छा करम करथे त ओकर वंशज ला ओकरे नाम से जाने जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या में राज बसा हे ध्रुव संधि नाम के राजा। हाँ, अयोध्या कोन हे? है नी, बैकुंठ के आधा टुकड़ा हे अयोध्या। ये धरती नहीं होय अयोध्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, अउ मधु अउ कैटभ मन कोन रहिस? माँ दुर्गा के परम भगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्गा से अइसे वर प्राप्त करे रहिन हे कि त्रिलोक में ओला हराने वाला कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी थर्रा गे, कइसे करों ददा लड़ई? है नी, ये मन ला मारे नहीं सकों मैं। तब विष्णु जी 1 महीना के समय मांगिस ओमन ला। है नी, मधु अउ कैटभ ला कथे, मोला 1 महीना के समय देव, तहन लड़बोन। कथे, ले 1 महीना दे देथन समय, लड़बे तो। अब 1 महीना ल विष्णु जी का करिस? शक्ति आराधना। प्रेम से बोल शक्ति मैया की जय। दुर्गा जी कृपा से वर प्राप्त करके ही मधु कैटभ ल मारे। एकरे सेती मातृशक्ति ल बड़े बताए गे, है नी? अउ चारों जुग में मातृशक्ति से ही दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तब तो देवी सन में देवता हार जाथे। तोर से हारेंव दाई सुरगा मालनिया। तोर से हारेंव दाई। भजन वो माता के सेवा हे। सुकुरदुम हो जाथो, सब ल भजना हे। ताली बजा के। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मधु अउ कैटभ ला मंथन करके विष्णु जी ये धरती के निर्माण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कोई चीज गिर जाथे नहीं, फूल पत्र गिर जाही, त वो फूल ला उठा के भगवान में नहीं चढ़ान, धरती अपवित्र रहे का? भाई वो तो माता हे, उंहचे ले तो फूल उपजे, त वो धरती में गिर गे फूल हा, तेला काबर भगवान में नहीं चढ़ान? वो मधु अउ कैटभ ला प्राप्त हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती में गिर गे त अशुद्ध हो गे, अइसे बात नहीं हे भाई। वो धरती से जतका भी पदार्थ हे सब उत्पन्न होथे, त वो धरती में फूल ह गिर गे त वो तो पवित्र हो जाना चाहिए। वो काबर भगवान में नहीं चढ़े? धरती में गिर गे, ओला तोला प्राप्त हो गे भैया, मोला प्राप्त नहीं होय वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती धरती में कोई चीज गिरथे, पूजा पाठ के सामान, वो मधु अउ कैटभ ला प्राप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मधु अउ कैटभ से बने हे शरीर। हाँ। अउ कांसी भगवान विष्णु जी, है नी, शिव जी अपन त्रिशूल में बसा हे ओला। कांसी ये धरती नहीं हे, अलग धरती हे वो। ओला त्रिशूल में बसा हे कांसी ला। त इसने अयोध्या हा बैकुंठ के आधा टुकड़ा हे, है नी, तोर पदार्पण होने वाला हे महाराज ये धरती में। त मधु अउ कैटभ के शरीर से ते बने हे। त तोर पदार्पण होही तब धरती के निर्माण करे लागही। विष्णु जी कथे, अउ का धरती के निर्माण करबे भैया, आधा बैकुंठ ल लेग जा। त एकर नाव का नाव रखबो? कथे, आधा को दिया इसलिए अयोध्या होगा, जाओ। बैकुंठ के आधा टुकड़ा ल दे दिस, एकरे सेती एकर नाव का नाव रखबो? कथे, आधा को दिया इसलिए अयोध्या, है नी, अयोध्या नाम रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही अयोध्या में राज करत हे ध्रुव संधि राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ध्रुव संधि। अब ध्रुव संधि, हाँ, के माता के नाम, बड़े रानी के नाम सुमति हे अउ छोटे रानी के नाम लीलावती। दू सउत ओमा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब दू झन सउत हे, बाल बच्चा नहीं हे गा, धर्मात्मा जीव हे। राजा धर्म के नगरी बसाए अयोध्या अउ राज करत हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे। दूसरा के पुत्र ल देख के बड़े रानी के आत्मा अब्बड़ दुखे, हे भगवान, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख चौरासी योनि भटक के। लख चौरासी योनि भटक के। मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 का करम करे ते मोला एक झन तो पुत्र दे देतिस कहिके, दूसरा के बाल बच्चा ल देख के रानी रोय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, आज भी जेकर बाल बच्चा नहीं है, वो माता मन ला कोनो देखना पसंद, दुखही के मुंह देख डारे बिहनिया ले। लोग ला लइका ते का जानही कहत रथे, है नी? काकरो लोग लइका ल उकर घर जान देथे, झन जाओ रे। लोग लइका नहीं है ते का जानही। अरे बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो जनम नी होय, काकरो कहे ल काकरो विवाह नी होय, अउ काकरो कहे ल कोनो मरे नी। उसने होतिस दुनिया में कोई नी बांचते, सबके दुश्मन। हाँ? त गा, हमर का दुश्मन नी होही? महाराज के महाराज दुश्मन। एकर चलते रे हमन मरिच जती ते हमर बनतिस। कइसे? है नी? त गा, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन। कइसे? बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। हाँ, भोरहा मत रबे, घरो घर के बुता हे। वो तीजा जल्दी बहू नी तो सास बखान। एकर रोना परे ते अतका दिन होगे नी आतिस हे। सरी सबके बहू बेटी आगे, एकरे छमई के एक हाथ। अउ आगी लगाय ल परोसी अउ आए। आ गया तोर बहू आही परोसी त नी जानबे दुखही। जान सुन के आए हस। कइसे? वो सास के अउ करेजा म आगी बारत हे। हाँ, आ गया तोर बहू कथे कना ही, सबके बहू बेटी तुंहर घर आवा, मैं के हाँ आगे। दू दिन रही, तीजा रहिसे आगे, मैं दबा के रखे हूँ, कहत रथे। ओला अउ आगी बतात हो। कइसे? वो बखानी बिचारी। अब वो बहू आई नी, घर डेरोठी में पाँव नी राखे, ओला लड़ावा, तोला त अब्बड़ बखाने रे तोर सास ह। दे दे। वो बिचारी रोटी धर के आथे ते ओला दे दी, सास ल नी दे वो। ऐ नी, एकर रोना परे ते ह, सबके मइके माई ते हमन नी जाबो या, एक दू दिन नी रबो। खाए के जुआन खांसथे, कन मुर्दा निकले ते खाए। अउ सास के बखाने ले बहू मर जाती, बहू के बखाने ले सास मर जाती, त दुनिया में कोनो बांचते न का कथों। काकरो कहे ल कोनो नी मरे। कइसे? वो सब भगवान के हाथ बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने होतिस ते तो कोई चीज नी बांचते न गा। माता मन तो रट रट ले फोरथे ला। वो कतको जुआन हो, अइसे करही पट ले फूट जाथे। हमन पिराथे भाई, तुही मन सको। कइसे? त काकरो कहे ल कोनो मरतिस त बांचते न कोनो, अइसन नहीं। काकरो कहे ल काकरो जनम नी आय, बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल नी आय, हाँ? ते सोचबे तभो नी हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक वो नी सोचही नहीं, जीवन सफलता नहीं हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम रात दिन भले कथा सुनाथन, लेकिन ओला जीवन में अमल नी करन ना। भगवान राम के अवतार, है नी, चौथापना में दशरथ के चुंदी पाक गे, तब वो भगवान के अवतार होइसे। त दशरथ अउ कौशल्या का पाप कर रिहिस होही ददा? ओमन तो वरदान मांगे रहिन हे कि अगले जनम में मोला पुत्र रूप में मिलबे कही। अउ शादी होतिस, साल भर नी बीतिस, आ जातिस। त वह अधेड़ उम्मर होगे, चुंदी पाक गे, तब भगवान असन के अवतार होहे। त हमर घर के बेटी बहू मन के गारंटी का साल भर में लोग लइका आ जाही कथे। त आजकल के सास मन उसने, उही कहिन कुछु ते। सब घर नाती नातरा आगे, बहिनी हमर घर कहिन, त तिही बना दान ना। कइसे? साल भर के गारंटी, बेटा बहू के लोग लइका आ जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जरूर कथा सुनथन, लेकिन जीवन में अमल नी करन, इही दुख के कारण हे ना, है नी? रानी राजा के अब्बड़ सेवा करे, राजा धर्मात्मा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रजा ल पुत्र भांति सेवा करत रहे ददा। अजी जासु राज प्रिय प्रजा दुखारी, राम हो सिया राम। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। रघुनंदन। नंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल। प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। वेद पुराण बतात हे, रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना हे, कइसे करना हे, तब वेद पुराण पढ़ ले दादा, रामायण खोल ले। तुलसीदास लिख दे हे, जेकर गांव में सियानी करत हस, अउ गांव के जनता दुखी हे ना, तो सियान ला नरक भोगना पड़ही। घर के सियानी करत हस, कइसे? अउ परिवार दुखी हे, तो घर के सियान ला नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना कोई मामूली बात नहीं हे। सियान अउ घुरवा, नानचन लइका कही तेकरो बात ला तोला सुनना हे। सही बात हे ता, कइसे? अब आजकल ते सही बात ला कही देबे तो हमर असन सियान ला बोलबे ते हरे कहात रथे। अरे भाई, सही बात ला तो लइका ह घलोक बोल दिही का? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान अउ घुरवा कथे, जइसे घुरवा में ते कहीं फेंक दे, वो पचो देथे वो। कइसे? हाँ, वो खातू बना दिया, वो खातू ल उल्टा कर दे, तू खा। कइसे? वो अनुपयोगी हे नहीं, बेकार हे दुनिया भर, ते कचरा ल फेंक दे, ओला उपयोगी बना देथे। सियान के उही बात हे। कइसे? वो गलत आदमी घलोक बोलत हे नहीं, तेला अपन शब्द में अइसे सुधार दिही, त ओला क्षमा मांगना पड़ जाही। उही सियान हे दादा। त आजकल बड़ विचित्र हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही, त ओकर मीटिंग वीटिंग नहीं होय, ओकर हो गे का मीटिंग का, कहाँ रे, त हमन निपटा देन का। अउ कोनो छोटे आदमी गलती करन दे, अइसे मीटिंग करही, ते थारी लोटा के बेचात से डांट लिही नहीं, उसने सियान कीरा पर के मरथे ददा। रामायण में लिखाय हे भाई, मैं नहीं कहात। अब घर के सियानी करत हो, दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। घर के सियानी ल माता मन करथे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर कर दिही नी, त वो सास ह कीरा पर के मरही, ओकर बबा नी बांचे। बहू दोनों तोर हरे का? अब ओमे अंतर करे का जरूरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त सियान ला, हाँ, सब ले एके लाठी में समोखे लागथे ओला। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा कछेरी जाय, कछेरी ले घर आत हे, राजमहल में आराम करी त रात के नारी मन दोनों सेवा करत हे, बड़े रानी मस्तक दबात हे अउ छोटे रानी चरण दबात रहय, पति चरण सेवा करत हे। अजी एक ही धरम एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। एक ही धरम एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी का आत्मा दुखत हे, बड़े रानी का आंसू हा टपक गे गा मस्तक में, बड़े रानी मस्तक दबात। अउ लीलावती ल कोई मतलब नहीं हे। हाँ, दोहो खाए अउ सुते दुखही। ओला लइका से मतलब, न पति से मतलब, कोई मतलब नहीं। बड़े रानी ल दुख हे। अब बड़े रानी का आंख के आंसू टपक गे कहाँ? मस्तक में। राजा उठ गे, रानी, कहीं चीज के दुख हे ते बता। भगवान के दे राजपाट सब हे, सब हे महाराज। सुंदर देवता बरोबर पति मिले, लेकिन का करबे, नारी के जीवन कब सफल होथे? जब पुत्र आथे तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोन जनी का करम करे, एक झन तो बेटा भगवान दे देतिस, तब बड़े रानी किहिस ते बात ला राजा कहे लग गे, भगवान के हाथ बात हे वो बाल बच्चा देना। अउ तोर मन अशांति हे, त जाबो काली कांसीपुरी जाबो, हे नी? हाँ, कांसीपुरी जाबो, चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे, ले ठीक हे भाई, चल देबो, का होही। तहू जाबे छोटे रानी? कथे, तब जबरदस्ती हव किहिस ओ, ओकर मन नहीं हे, तभो कइसे करी? अब ये जही त हमू मन नहीं जाबो, दर्शन नहीं करबो, घूम घुमा के आबो कहीं। उसने कई झन पूजा करे ला आय, भले रही, हाँ, लेकिन उकर ध्यान अंते रथे। भाई, आज पहली दिन हे माता के दरबार, 9 दिन लगही, कम से कम 9 दिन में आत हो त बिल्कुल सात्विक विचार से आओ। अब जइसे सोचबे तइसने देथे वो, हमें बता दे, हाँ। एक झन लइका ल धर के आय कथे, गइस ने दुर्गा बइठे रहय, महिषासुर ल अइसे भोसत हे तइसने। अब एक झन टूरा ल धर के आइस, वो टूरा रहय पुचपुचहा, ओकर लइका ह, ओकर लइका अइसे देखिस त दुर्गा माता ल नइ देखे हो, वो भोसे रहय तेला देखे। से करे हो, बड़ बड़ मेछा। त वो ओकर दई दुर्गा माता ल पाँव परे, त वो टूरा कहा, "ए माँ, ए माँ।" "कइसे?" "उ दो हमर बाबू सही दिखत हे वो।" ओकर ददा के घलोक मेछा रहय उसने, है नी? त लइका के ध्यान का में हे, वो मेछा में। अब महिषासुर अइसे करे, तेल भोसे रहय, तेल लइका उसने 9 दिन ले उसने किहिस कथे हो। त गा, "ए माँ, ए माँ।" "कइसे?" "उ दो हमर पापा सही हे वो।" से कह, "चुप, धोखा, तोर पापा घर में ही इहाँ भोसाय रही।" कइसे? तब साथ में लेगबे ना, त साथ में जात हे, तेकरो विचार ह साफ रहय। ते बने मन लगात हस नहीं, त दूसरा बिगाड़ दिही, त कइसे करबे? एकर सेती पूजा पाठ हमेशा एकल होना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कोन जनी ओकर भाव का हे? त पूजा करत हो, भजन अउ भोजन, ये ह न एकांत में होना चाहिए, तब आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मनोकामना हे, कोन जनी का कर दिस? अच्छा, तोर मन लगे, ओतकी जुवार कोचक दिस त हे, गड़बड़ हो गे। चलो हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कई झन के चलथे ते नहीं चले। पहला चुटे रहे कइसे बने? यहू ल उलाय, यहू ल बजा, तब तो काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कार नी भजो दाई हो, भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल वो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे, राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। होत बिहनिया राजा रानी स्नान ध्यान करिन, अउ छोटे रानी लीलावती घलो वहू जबरदस्ती, अब ले वो मन जात हे, हमू जाबो कहिके, ओकर मन नहीं रही तभो ले वहू तैयार होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथी घोड़ा रथ में जाबो कहिके, वहां थोरे जाबे, पैदल पद यात्रा जाना हे अयोध्यापुरी। राजा कथे, हाँ, छोटे रानी कहाथे, रथ तैयार करवाओ महाराज। कथे, हाँ, हाँ, हाथी घोड़ा नहीं त कइसे? अरे, कुछ मांगे ल जात हन त पैदल यात्रा जाबो। तैयार तो होगे रहा, फंस गे, कइसे करी? हम रथ में जाबो। तोर बबा ए रथ में जाबे? भगवान के दरबार में रथ में जाबे ते? पैदल यात्रा, याचक बन के जात हस, दोनों ह राजा के, है नी, महारत हासिल करे बर जात हे। याचना करे बर जाना हे त पद यात्रा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा रानी, बड़े रानी, राजा अउ छोटे रानी पाछू वहू चले लग गे। भगवान विश्वनाथ के दरबार जात हे, भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। सुंदर शिव जी दरबार, विश्वनाथ महाराज के दरबार चले लग गे। मंदिर में घंटा बंधा हे दादा, बड़े वाला घंटा। ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का। भाई, मंदिर वाला में जात ह त बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा जौ, अउ रानी पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे। माता मन के मर्यादा ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, ये दे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग पोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़ा, बिजली खंभा म झपा जाए करे। नावा नेवा निन बहू ह, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नी बदा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अउ अतकीच आदमी थोरे गा, चिखली म अउ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों ते। अउ सुतेच बर जनम धरे दुखही। अरे कोकनी ताजा कथा में प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रानी सुंदर मुंह ढाके हे, पूजा पाठ के सामान धरे थारी म अइसने। ये दे, तहूं मन अभी पूजा करे लहू 9 दिन। अच्छा नहीं आरती होत हे। कतक जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। हाँ, छट्ठी जाथे तहूं मन दार चौं धर के जाथे। अच्छा ना रे, छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हाथ रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये दे, ये हाथ ला जोरदार बनाए। कोन हो रेंगे? जे रेंगे ते अइसे अइसे करे। ये दे, एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट। ये दे, लब ले मुदाथे, बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बना हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी विराजमान हे तिहां, अभिषेक करे लग गे भोलेनाथ के दरबार में। तब भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, आराधना करिस हे। ये छोटे रानी वहां पाछू में खड़े रहा, पांव पर सहयोग नी करतिस गा, दोनों झन के पति ददा, हे नी? एक झने हाथ ला डाल लेतिस, एक झने हाथ ला। तब वो बड़े रानी अभिषेक करत हे राजा सन में, त ये पाछू डहार। हमन एक के झन करबोन खा दे। अरे पति सन में करबे त तो पूर्ण होही, त सउत के डहा बड़े। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे नी? ये बात। अब पूजा करे लग गे, शिव जी प्रकट हो गे ददा। ओतकी जुवार। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम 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 आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूतलिया, प्रेतलिया, सांपलिया। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज, त्रिशूल, है नी, डमरू, गला म सांप। इति देख ना वो सांप निकले, अंते ल देखथस, कोचक तो ओला। इति ल देख सांप निकले हे कहा, अंते ल देखथस, है नी। शंकर जी गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे। राजा अउ रानी हाथ जोड़ लीन, वो पूजा करे नहीं हे ते पाछू में हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, का नाम बाबा? हाँ, राजूलाल साहू जी, भैया के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो, अउ वही शुरू होत हे धीरे धीरे ही, एक अउहा थोरे दे दी कोनो, है नी? हाँ, साहू भैया के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। जय हो भैया तोरे जय हो ना, दान के देवैया तोरे जय हो ना। जय हो भैया तोरे जय हो ना, दान के देवैया तोरे जय हो ना। दान के देवैया भैया जय हो ना। दान के देवैया भैया जय हो ना। ओ, जय हो भैया तोरे जय हो ना। दान के देवैया तोरे जय हो ना। जय हो भैया तोरे जय हो ना। दान के देवैया तोरे जय हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रकट होगे, प्रकट होइस तब कहे लगे, राजा, मांग बर का वरदान चाहत हस? कहे लगे, महाराज, मोर राज में तोर दे अन्न धन राजपाट सब सुखी हे, लेकिन हाँ, पुत्र बिना मोर जग अंधियार हे महाराज, मोर बिना उत्तराधिकारी, मोर बाद अयोध्या गद्दी म कोन बइठही? कहे लगे, जा मेरा आशीर्वाद, है नी? तो सुंदर पुत्र मिलही या। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पुत्र मिलही किहिस तहान रानी राजा पांव परिस, शिव जी अंतर ध्यान होगे अउ निकलिन तहान ये खुश रिहिस। ये दुखही एके झन पूजा करहूं किहिस ते, अउ पति के सन में वहू रहतिस तब दोनों झन ल देखतिस ते दू पुत्र होतिस कहि देतिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हर चीज में सहभागिता रखो, परिवार के साथ में पूजन करबे तेकर अलग फल मिलही, अउ एके झन पूजा करबे तेकर अलग फल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गांठ जोड़थे, पति अउ पत्नी गांठ जोड़थे नी, कहीं पूजा होथे त गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरन देवता, है नी, ऐसे तैसे करके 400-500 जम जाथे। वो देबे ते उपराहा वो। कइसे? भाई भगवान ला इसने थोरे पूजा करबे यार। अतका धन दौलत दे ते का बर, अउ नहीं 50 रुपया ल चढ़ा, वही समझ के चढ़ा हे बेचारा। है नी? अब शुरू करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात है नी? अब पूजा पाठ होइस हे, अब ये गीत गा, ये हलई ठनन ठनन, शंकर जी भजन करइया हे, प्रगट होगे त होगे, वो ठेका ले का घेरी बेरी प्रगट होय के। फेर गुस्सा होगे शिव, कोन आगे रे? फेर आँखी ल मुंदे ल धरत हों ता। फेर प्रगट होइस, है नी, देखथे त ओकरे पत्नी। ते कोन हस? कथे, मैं राजा के पत्नी, त ओतका जुवार ले का करत रहे? अरे, एके संग रे नी आते, त का मांगबे बोल? कथे, ओला का दे हस? कथे, ओला बेटा दे हंव। हमू ल दे किहिस वो। मन में क्रोध रहय ओकर, देख, ओला दिस हे त महूं, भाई ते करमे नी करे त कइसे जबरदस्ती दे दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ छोटे रानी लीलावती रहत हे, कहे लग गे, हमू ल दे, ओला कइसे दे हस? मन में क्रोध से मांगत हे ना वो, प्रेम से नहीं मांगत हे, क्रोध से। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। रावण उसने गुस्सा में भजे, है नी? अरे, उस बनवासी को श्री राम मत कहो, राम कहो कहा। गुस्सा में भजत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रेम से भजतिस त भगवान इसने दर्शन देतिस, अउ क्रोधे क्रोध में भजिस ना, त आखिरी में, हाँ, प्रतिद्वंदी बन के ओला मारना पड़ गे रावण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे भजन करबे तइसने पुण्य मिलही ददा। ए, कहाँ जात हस? घर जात हस? आही, आही का? हाँ। आबे त ठीक हे भाई, मैं कइसे लइका लोग ला धर के जात हे का? हाँ, आही, आही। हाँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, शिव जी कथे जा तहूँ ल पुत्र मिलही किहिस, मन में विकार हे ना, अब विकार ल लेके वरदान मांगत हे, जा तहूँ ल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, हमू ल पुत्र मिलही कहिके मन में अहंकार होगे, अउ आय लग गे ददा, दोनों शिव जी कृपा से दोनों, हाँ, गर्भवती होगे, लीलावती अउ सुमति रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे। समय बीते लग गे, छोटे रानी गर्भ बढ़े लग गे, बड़े रानी गर्भवती हे, दोनों रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा के मन आनंद होगे, हे भगवान, देख तो शिव जी कृपा से मोर दोनों रानी गर्भवती हे, लेकिन आचरण में फरक हे ना। गर्भवती हे ते माता मन ला भगवत कीर्तन सुनना चाहिए, सुंदर भगवान के बाल रूप के दर्शन करना चाहिए, राम जी के, कृष्ण जी के, तब वो लइका उसने सुंदर बनथे दाई ददा। हाँ, त सुमति रानी भगवत कथा करा, हे नी? हाँ, रामायण सुनथे, भागवत सुनथे, भगवान के दर्शन करथे, वो मोबाइल बंद कर, बंद कर ओला, पाछू देखबे। हमर अब्बड़ अकन डला हे, 3 दिन ले देखबे त नी सिराय। हे नी, अभी संवत ल देख। हव, मोबाइल में मत लगे रहा, अइसे मुड़ी ल गड़िया के समझ जाय, मैसेज करत हे। भाई, एकर काबर आए हन, सब कथा सुने बर आए हन का? वो मोबाइल ल तो जीवन भर धर रबे। हे नी? तो कथा म ध्यान रहे, अंते नी। इधर खसकोन वो कदुल काबर चंदका राखे हो तुमन? इधर आओ कथों। तुमन ला कथों दाई, इधर आ जाओ कथों। हाँ, इति खसको, आघू डहर। हाँ, तीरे तीर के मन इधर आओ। हाँ, राजकुमार कोड़ोपी परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। अउ नहीं आओ, इधर आ जाओ ना सबो झन हो। अउ जगह बनाथों त उधर जाथों। इधर आओ, खसक जाओ कथों, आओ, इधर डटो, सामने, जतका सामने हो जाए भगवान के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन एला पाएन ते काबर, कइसे महतारी पेट ले सीख के आएन का? अइसने कथा होय तेमा हमन आघू रहन, हे नी? हव, चुलचुलिया पना लीला होय तेमे, रामायण होय तेमे, हव, सेवा गाय ल जान तेमे, तब तो ये मिले हे। जे अघवा रथे तिही ल प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। सब ला ताली बजाना। कान्हा my dear मस्ताना। टांग न डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाओ मन शुरू करत। हाथ ऊपर सब ला, ददा मन झलो, ये मन हिच गही नहीं। हम इत मन भजबो, वहू मन तो खाए हे कही। अरे कम से कम ताली ल त बने बजाओ, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती बढ़ाथे गर्भ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 7 महीना होथे तब सधौरी के नियम होथे, हे नी? हाँ, 7 महीना में तो सधौरी के नियम। हाँ, सधौरी खवाइन, ओकर बाद 8 महीना, 9, 10 महीना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब तब समय आने वाला हे प्रसव, एकर मन में कुविचार हे छोटे रानी के, हे नी? ए लइका मर जातिस ते मोरे लइका राज करतिस। देख, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। एक काम करों, कइसे? हे नी, लइका ल कइसनो करके मरवा देथों, हे नी? अब मर जाही लइका बड़े रानी के, तब मोरे एके झन बेटा राज करही, अयोध्या के राजगद्दी में बइठही। एकर बेटा के रहत ले मोर बेटा थोरे बइठही। देख, एकर मन में डाह, वरदान मांगिस, तहू में कुविचार। अब गर्भवती होगे, त वो लइका के बारे में कुविचार सोचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भवती हो ना, ते माता मन हर चीज ला ध्यान लगा के श्रवण करना, कथा भागवत ला। भगवान के बाल रूप के दर्शन कर, दूसरा के लोग लइका आथे, ओला मया कर, तब वो तोरो लइका ल दूसरा मया करही। अब मन में प्रेम जागही त वो लइका हा, हे नी, भक्तिमय जीवन बिताथे वो लइका। संस्कार ह दई के गर्भ से बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्त प्रहलाद, वो कइसे वहाँ, वो तो हिरण्यकश्यप के बेटा हे, राक्षस के पुत्र हे तेहा, अउ राम राम कइसे किहिस होही वो? कइसे? त एक घांव बात हे नी, हिरण्यकश्यप तपस्या करे बर भरे चल दिस, राक्षस हे वहा, अब ब्रह्मदेव तपस्या करत रहा, तब भगवान विष्णु हा कौआ बन के आके बइठे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब कौआ बन के आके नारायण नारायण कहे कौआ, एकर तपस्या बिगड़ जाएगा। काबर नारायण ला दुश्मन माने ना वो। हाँ, ओकर बड़े भाई ला हिरणाक्ष ला भगवान विष्णु माने हे, मारे हे बरहा अवतार लेके। नायडू जी सूरा, हे नी? ए पृथ्वी लुका दे रिहिस कथे, नानमुन राक्षस हे। हमन एक झउहा माटी लुकाय नइ सकन। कइसे? एक पृथ्वी के वजन ला, ओला बोहो के लेके वहा, हे नी, लुका दे रिहिस ओहा, नानमुन बलवान हे। अब हमन रोजगार गारंटी में 17 झउहा होथे भगवान कसम। 17 झउहा, वो डिपरा के डिपरा, गड्ढा के गड्ढा। वो मेट मन आही, एला अउ कोड़ कही, तोर ददा घर के देत हे। सबो झन कोड़ही तइसने कोड़बो, हमेच मन मरत रहूं का। हमन झगरा म तैयार हो जाथन, हमन एक गोदी माटी ल बरोबर नइ फेंक सकन, अब वो ह पूरा पृथ्वी ल उठा के लुका दे रिहिस, नानमुन पावर हे गा। तब भगवान, हे नी, बरहा अवतार लेके ओला मारिस, तब विष्णु मोर दुश्मन हे कहिके तपस्या करे ल गे हिरण्यकश्यप। अउ तपस्या करे ल गे तब भगवान, हे नी, कौआ बन के जाय, वो तपस्या करत रहय ती करा, नारायण, अइसे कहे नी, गुस्सा जाय, कइसे मोर तपस्या ल बिगाड़े ल आय रे। फेर एक खेदे, फेर आय, हे नारायण, अइसे कहे, गुस्सा गे हिरण्यकश्यप, कहे लगे, नारायण नारायण बोलता है, अइसे कहे। अब अपनो बोलत हे ना, तपस्या करे ल गे हे, भगवान विष्णु के नाम ले बिना तोर तपस्या कइसे पूरा होही? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ओला बोलवात हे भगवान ह, वो कौआ नारायण कहत हे, यहू नारायण नारायण कहत हे, हे नी? अब तपस्या बर प्राप्त करिस तब आइस हे, तब कयाधु बइठे रहय, गर्भवती हे, अब कयाधु ल भोजन दिस नी, कयाधु, तब भोजन पात पात बताय लगे, तपस्या म गेंव त बने बीतिस, का बने बीतही कयाधु? एक कौआ आय अउ नारायण नारायण बोलता था वह, मेरा तपस्या बिगाड़ दिया। फेर ओला खाय ल दे, फेर कहा, काय किहिस महाराज? वो नारायण नारायण बोलता था। फेर एक कौरा खाय, काय किहिस हे कौआ, उसने कही, पक्षी ह कहा था। ओला बोलवात हे वो जबरदस्ती। नारी में पावर होना चाहिए कि पति एक गलत मार्ग में जात हे ना, ओला सतमार्ग में लाने के पावर हे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? त ए धर ले 50 रुपया, जा उधार कही के तुम तो गए। कइसे? हमीच मन बिगाड़बो तब वो कतको ते भागा, हे नी? हाँ। कमांडो बना ते कहीं बना सु। देत पइसा देत हे त गड़बड़ होथे नी। तब गलत रास्ता में जात ते माता मन ल सुधारे के पावर हे। कइसनो शराबी हे पति, रात दिन भका भक मारत हे नी, वो सूत्र बतात हे नी। कई झन अपनाइन ते म सुधर गे। हाँ? वाह, ते बताय महाराज, हमन अपनाएन ते हमर घर वाला छोड़ी दिस दई पिए बर कहे। रात दिन पी के आथे, मारत हे, त ओकर सन मुंहजोरी मत करते। वो नशा में तेकर सन मुंहजोरी करके का कर? त कई झन ल छिए पाप हे माता मन ल। एको कन अइसे कर, तोर हाथ ह टूटत, नी टोरही अउ। वो छिए नहीं हे, ओकर हाथ गोड़ ल टोरबे। वो नशा में हे, ते थोरे नशा में हस। कइसे? त जबरदस्ती ओला छिये नइ रहय, उसने कहि देथे। एकर हाथ गोड़ टूटत हे, मारत हे कथे, अउ औरत ले मारही। वो तो नशा में हे, ओकर दिमाग काबू नइ हे, त तो माईलोगन ला मारत हे। कइसे? त मारत हे नहीं, तहू ले एको दू मुटका सहि जा। अब जादा ल कतक सहिबे गा, एको दू मुटका मारिस हे, सहि जा। अउ सहि जा तहन नशा म सुतही हो। नशा म सुतही तहन जूता मोजा ल हेर, अउ निकाल हिम गंगे। अब हिमराज तेल तो नइ आय का? हिम गंगे आथे, हाँ, फंसर ओकर पाँव में। वो नशा फंकियही, अउ नशा फंकियही, त वो तेलेच ल एको कनी में लगा दे, जा। वो तो ठंडा तेल झनझनही, अउ झनझनही तहन आंसू आही। तोला रोय ल नइ कहत हन, अइसे कर दे, आंसू निकल जही वो। उही तेल। अउ वो होश आही तहन ओतकी जुवार रो दे, रात दिन मोला मारथा। मैं इसने में को दिन मरी जाहूं कबे नहीं, वो नइ मारे, भगवान कसम मैं बता देत। अरे, मैं अतका एला मारथों तब ले, कहा दे पाँव म तेल लगाथे, मोला बड़ मया करथे। वो छोड़ी दिही, अब नइ छोड़ही नहीं, हाँ, तब मोला बताबे। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई, हमन प्रेमे से ओकर से पेश नइ आबो, त वो कइसे समझही? अइ नी, जइसे बर तइसे व्यवहार करबे ना, त गड़बड़ होथे, ओकर से विपरीत व्यवहार कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो क्रोध में हे, त ते प्रेम से पेश आ जा। वो लउठी धर के मारे ल दौड़ही, ते नइ मार सके जी। लउठी धर के ते हरे कहिके नहीं हाथ दे, अउ ओकरे त हड्डा ले न मार ले कहिके हाथ देबे नहीं, ओकर गुस्सा उतर जाय। त गा, कइसे वो काला मारबे भैया, वो त हाँसथे कहिके। कइसे? अउ ते मुंहजोरी करे मतलब वो उठे लउठी नइ माढ़े ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूत्र ल अपनाओ। कोई क्रोध हे त ओकर से प्रेम से पेश आ जा, वो झंझट खतम हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भ बढ़े लग गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, हे नी? 10 महीना पूरा पूरा हे, त वो लइका ल मारे बर सोचत हे कुविचार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खरिपा। हमन दई ददा मन बने नइ आन, त लइका कइसे बने हो सकथे? त गर्भवती हो ते माता मन सुमति रखो, मन में कुविचार मत रख, वो लइका के संस्कार पड़थे, पेट भीतरी लइका ह बनथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? ये सब बात, इकर मन में कुविचार हे। अब जइसे सोचबे तइसने होथे। हमर लइका कइसे होगे या कतता, ते तो उसने करे हे। अउ ते उसने करे हे तब होगे। हाँ? विनय पत्रिका में, हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे, कलयुग के घटना हे, सत्य घटना, संत महात्मा मन मंगवाबे तब आथे हरिद्वार से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त विनय पत्रिका में पढ़े हंव, माता पिता बड़ सुंदर, गोरा नारा, दई ददा मन, अउ लइका पैदा होइस ते बिरबिटा करिया होगे गा, जरहल उठा बरोबर। सब गांव के मन देखे, उंकर घर आ गे गुड्डू कथे, हाँ, कइसे वो काला बताय बहिनी, वो तो जरहल उठा बरोबर हे। अउ दई ददा, आई, आई, कइसे उसने होगे? ओ छट्ठी बर सकलइन सब, मइके के मन आइन, देखिन, लइका कहाँ हे? कथे, ये दे, आई, इही होय अइसे, टार दई, हमरे लइका हे। त कइसे दिखथे रे? दई असन नइ हे, ददा सही नइ हे, हम का जानन दई किहिस ओ। कइसे? अउ छट्ठी के दिन उधार एक झन साधु आगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ साधु आइस ते देखिस, ए बबा, ए बबा, कथे, काय दाई? आय, आ बइठ, हमा गा, अच्छा, ठीक हे, हाँ, ले, ठीक। हाँ, अउ पाँव वाँव परिन, चाय पानी पियइन, तहान लइका ल दे दिन गा। ए बबा, कथे, का? ए दे लइका ल धर। ये लइका काकर असन हे बबा? दाई असन हे धुन ददा असन हे, तेल बता दे किहिस गा। त कहाँ हे एकर दाई ददा मन? ईद हावे। ओकर दाई ददा ल देखे अउ लइका ल देखे। ले न बबा, बता किहिस त, तोर कमरा कहाँ हे बेटी? चल, जिहाँ सुतथस तिहाँ ल देखाबे किहिस। साधु गिस गा लइका ल धरे धरे। त वो छट्ठी वाली मन आहे ते मन कहात, उकर कमरा म कहीं बिचारही बहिनी कहात, हे नी? अउ लेगिस ओकर माँ ल लइका ल धर के, हे नी, चल, कहाँ सुतथस तेल देखा। अउ कमरा ल देखिस नी एक भांवर, त भगवान के एको ठन फोटो नी रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक भगवान के कोई फोटो नहीं हे। अउ जेकर सुते त बेड लगे रहय, तेकर आघू म का रहय? अमरीश पुरी फोटो, मोगैम्बो खुश हो वाला, अइसे अमरीश पुरी, मिस्टर इंडिया वाला हो, करिया करिया पहिरे, आँखी लड़े रहे, मोगैम्बो खुश हुआ कहि कइसे लड़े रहे, अउ करिया करिया पहिरे, आघू म अइसे। ओला देखिस अउ आगे साधु हा, अब बइठ गे गा, साधु समझ गे, हे नी? अउ समझिस बइठी छट्ठी वाली मन कथे, ले न बबा बता काकर असन हे, ये दई के लइका हे धुन ददा के, अइसे किहिस गा। साधु कहे लगे, चलो ओकरे खोली में किहिस, अउ सब छट्ठी वाली मन ल लेगिस। अई कहीं गोपनीय बात होही बहिनी, तब बतात हे। कहीं संचरे होही घर घर का। अउ गिन गा सब झन, काकर लइका हे बबा बता। कथे ए लइका हे, ए ददा के नी होय, न दई के नी होय। जतका छट्ठी वाली मन गे रहय ते मन सुकुरदुम। अई तिही थोय हस का रे, कथे, टार दई, हमी चौं हन। ये बाबा कइसे कथे, कथे, मैं बने कथों किहिस। कइसे? ये लइका के दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर हे? ये बटरेंगवा के किहिस। वो बटेरे हे तेकरे हे, काबर? वो सुते ततका जुवार ओला देखे, हे नी? सुते के पहिली ओला देखे, अउ सबले पहिली उठे तब उही ल देखे। ओकरे संस्कार पर गे लइका ला। दई ददा मन गोरा नारा हो, अब ये अमरीश पुरी सही बटरेंगवा हो गे लइका। त लइका दई के नी होय, ददा के नी होय, अमरीश पुरी के किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त भगवान के हमन फोटो राखथन, तेकरो रहस्य हे दाई ददा। अभी 9 दिन ले दुर्गा जी के दर्शन करबो ना, हाँ, ओकर छवि हमर ऊपर प्राप्त होही, तब हमर नव दुर्गा पूजा सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, जवान लड़का मन पढ़त लिखत हो, ते मन हनुमान जी के फोटो राखो, कुंवारा हो ते मन, तोला दौड़े ल नी लागे। ते सुत उठ के जय बजरंग बली कह, अपने अपन बॉडी बिल्डर बन जबे। हमन रात दिन जागत हन त नी बनत हन ना जी, वो तो कतको खाथन अउ सटक जथन। रात दिन के उस निंदा म बांचबे वो, अतकी अकन खाना किली बिली चिल्लाना ते। वो सब मिलत हे, काजू, किशमिश, दूध, दही, जे पाबे ते दिही वो। खाबे त कतक खाबे, मरबे। साधन भी करे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बात, अब घर में खा खा के आराम करत हो, पढ़ई जीवन हे, सुंदर जीवन। हाँ, कोई टेंशन नहीं रहय, खाओ, पढ़े जाओ। त दौड़त रथे किली बिली होके, ऐसे ऐसे करत, तो दौड़े नहीं लागे। वो हनुमान जी की तस्वीर रख, सुत उठ के दर्शन कर, पूजा पाठ कर, मन विचार सात्विक हे, हे नी? अउ सात्विक हे त भोजन असर करही, तहन अपने अपन शरीर बढ़ जाही। जवान कन्या हो, ते मन शारदा मैया अउ दुर्गा मैया फोटो राखो। सरस्वती ल देखबे त ज्ञान आही, दुर्गा जी ल देखबे त बलवान बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बल प्रदान करथे ना दुर्गा जी। ए बात, त कोई भी हमन तस्वीर रखत हन भगवान के, ओकर छवि हमर ऊपर झलके, तब वो पूजा करत हन ते सफल हे। अउ आचरण से विपरीत हन, अउ कतको अगरबत्ती जलान बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती संत महात्मा मन कबीर जी कहि दिस, कइसे? अजी मंदिर पूजा रोज करो, तीरथ करो हजार, अउ मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। पाँव पसारे सोया रे बंदे, हो गया सबेरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाग रे कबीरा जाग, जाग रे कबीरा जाग। जाऊं। से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के लइका ल मारे बर सोचत हे मन में, सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान के कृपा से काकरो कटरे ल का होही, सुंदर पुत्र पदार्पण होथे, है नी? एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। मदन के अनुहारा, मदन के अनुहारा, दुनिया के हितकारा, हितकारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। बड़े रानी सुमति के सुंदर पुत्र अवतरण होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाए दे। मान लो लइका हे, ए दे, है नी? ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, ए दे। लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, लइका के डोकरी दई हे। है नी? अब कइसे पवइया रही एको झन त तो, राजा राठी घर कई झन दास दासी रथे। है नी? ए दे। ए कथे लइका तो नी देखत हे। जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? बने बता, दूसरा ल झन पूछत रह। नी रहे ना, अउ दांत नहीं हे त दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जीहे नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोबला हो गे त रसगुल्ला खा। अब भोबला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोबला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखी तब तो राजा के मन आनंद हो गे, मोर घर सुंदर पुत्र आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पलना म लइका ल सुता हे, हाँ, पलना म लइका ल सुता हे। समय बीते लगे, एक दू दिन बीतिस हे तहन वो छोटे रानी के प्रसव दर्द हो गे गा। त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे, त तोर प्रसव थोरे बने आही। हाँ, दर्द होइस गा। जाव न रे, सुई माँ ल बला के लानहूँ कि। सुई डोकरी घर गिन गा, डोकरी कपाट लगा के सुते हे, आराम करत मंझनिया। जा खटखटाई, ये सुई दाई। कथे, कोन रे दुखही मंझनी मंझनाथे? काय? कथे, चल ना छोटे रानी ल दर्द उपके रहा। सरी तिरवान मंझनी मंझना जाबो, हमला कइसे लागथे? चल ना वो, ये दाई, ये ददा का, ऐसे जी कहा दुखही काय? चल। गीत जानत हे ओकर स्वभाव ला, बड़े रानी कोई प्रकार के कष्ट नहीं होई। अब एकर मन में कुविचार हे त लइका, ऐ नी दिव्य आत्मा थोरे रही। कई झन माता मन गर्भवती रथे, ते मन ल अब्बड़ कष्ट होथे, शरीर फूल जही, कई प्रकार के, ऐ नी, कष्ट होथे, त समझ जा वो पेट भीतरी में लइका हे नी। हाँ, ते कुविचार होथे ओकर मन, एकर सेती वो माता ला कष्ट होथे। अउ जे बने बने नीप गे, त समझ जा वो जीव आत्मा आथे, ते बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात, ये संस्कार हे। त हमन बने रहबो तब हमन ला कष्ट नहीं होई। हमी मन किली बिली होबो तब फेर अउ कष्ट त होबे करही का। प्रसव बर आइस गा, आइस तब प्रसव करवई, है नी? तब वो बड़े रानी के सुमति के पुत्र आहे ते अब्बड़ सुंदर, है नी? काबर मन साफ रहिस अउ वरदान मांगे। अब ये तो मन में क्रोध रहिस अउ वरदान मांगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती वो लइका अतक सुंदर नहीं हो पइस ओ, है नी? अब दोनों रानी का हे पुत्र, तब वशिष्ठ महाराज पहुंचे लग गुरु, कुल गुरु वशिष्ठ, है नी? इष्ट देवता जेकर बस में हे, उही ल वशिष्ठ कथे। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो जानकी बसुरिया। घर घर बजा दियो जानकी बसुरिया। घर घर बजा दियो जानकी बसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वशिष्ठ महाराज पहुंचे लगे, गुरु आगे, पलना म लइका मन सुते हे। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। ए, झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन शयन करे हे, गुरुजी चरण में सुता दिस। गुरुजी, आपके कृपा से हमला पुत्र प्रदान हो हे, तेकर नामकरण आपे के श्रीमुख से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लग गे, वशिष्ठ महाराज कहे लग गे, सुमति और ध्रुसंधि राजा के ज्येष्ठ पुत्र के नाम, एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुदर्शन होही। एकर नाम सुदर्शन होही। ये लइका के नाम सुदर्शन होही, सुदर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति अउ ध्रुसंधि के राजा बड़े बेटा के नाम सुदर्शन। हाँ, वेदिका अउ लुसिका साहू के ओर से 51 रुपये द्रव्य दान अर्पण होय हे। वो लइका ल छट्ठी में धरात हे बिचारा मन, हे नी? सुदर्शन ल नहीं वो, छट्ठी में जाबे त इसने थोरे जाबे, कहीं राजा राठी घर धरे लागथे। अब सबो घर जाथन ते धरथन। 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए दे बाबू, नड्डा खाबे कहे। हव, आजकल डोकरी मन ल मजा हो गे हो, नड्डा निकल जाए ते। डोकरी दई मन लइका खाए पिए के लइक हो गे, खेत खार चल दी, हे नी, नाती नतरा राखे, ये दो। हाँ, 10-20 दे दी, नड्डा वड्डा खवाबे कही। एक ठन नड्डा ल धरा दे हो, थथला ते नौ ठन ल अपन खा देथे डोकरी मन। अउ लइका थथेली हो, वही दे नड्डा, दिन भर तो भरे दोकहा कहात, ते तो भर डारे हे, तब काला हो। हमर गांव डोकरी मन ला कहात वो, तुमन ला नहीं कहा, तुमन गुर्री गुर्री झन दे। हम पहिली आहन का जाना। ता डोकरी मन ला सज्जा हो गे दई, हम एकर सेती कत। तोला का सजा हे, नड्डा ल खात हस ते। तोला त मजा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, बड़े रानी के नाम, बेटा के नाम सुदर्शन, हे नी? अब छोटे रानी, हाँ, लीलावती के ओकर बेटा के नाम, तब जइसे मर रथे तइसने ओकर काम बनथे, संस्कार बनथे, मैं पहिली बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर वरदान मांगी तहुम कुविचार, वो पूजा करे ल गी तहुम कुविचार, हे नी? अउ गर्भवती हो गे तहुम कुविचार, तो लइका कतक पर रही? संस्कार बन सकथे? शुभ नक्षत्र में जन्म नी ले हो। अब देखी त यू अक्षर से निकलत महाराज, हे नी? एकर नाम सु अक्षर से निकलिस, तब सुमति के बेटा के नाम सुदर्शन हो गे। अब एकर यू अक्षर से निकलत हे, त का रख देन कथे? वशिष्ठ समझ गे ओकर, भाई वो तो महात्मा हे, वो लइका ल देख के बता दिस हो, एकर नाम युद्धजीत राख दे किहिस। काबर? लड़ाकू स्वभाव के होही नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई एकर माता के मन में कुमति हे, तब वो तो लड़ाकू हो गे, एकर सेती युद्धजीत राख दे, जइसने काम तइसने नाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बड़े बेटा के नाम सुदर्शन हो गे अउ छोटे रानी के बेटा के नाम युद्धजीत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दोनों लइका आठे पाठे बाढ़े लग गे अउ बाढ़िस हे त गुरु आश्रम भेजना हे। काबर? गुरु कर शिक्षा पूर्ण करही तब तो राजकाज चलही। पहिली के आश्रम ह बड़ विचित्र हे। हाँ, एक घांव भर्ती कर दे त फाइनल एमए बीए होय बिना नहीं आए। हाँ, आजकल के ये थोरे 9 बजे जाबे अउ 12 बजे फेर आ जाबे। आजकल तो लइका मन ब्लैकमेल करे के शुरू कर दे। स्कूल बस्तर धरी ते, "दे न वो पैसा।" तोर ददा खेत गे हे बेटा, अभी नहीं हे रे। "दे ना," कथे, "ले 12 बजे आही तहां ना आ जाबे," कही। वो नी भुलाय वो लइका हा। कतका जुवानी की छुट्टी होय कही को मरत हो। अब घंटी परी ते फेर आ जाही घर। "दे ना, कइसे आ गे रे?" कथे, "पैसा दूं, कबे देबे दे।" "नी आहे बेटा, तोर ददा खेत गे रे, फेर रहन दे उधार बस्ता ला," कथे। बस्ता ला छोड़ के आहे तब जबरदस्ती तोल देना पड़ही, ये लइका हो गे आजकल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली गुरु आश्रम में भर्ती कर दे, तब फुर्सत ददा, वो आय नहीं। गुरु का आज्ञा पूरा होय, पूरा पढ़े लिखे तब आय। रानी ल कहे लग गे, बड़े रानी ला, बहिनी रानी, 7 बरस के होगे पुत्र, गुरु आश्रम में भर्ती करे लागे, है नी? अब तब तो शिक्षा अध्ययन करही, तब तो मोर राजकाज ला संभालही। रानी रात भर नहीं रोइस सुमति, रात भर नहीं सुते हे। सुदर्शन ला देख के आंसू बहाए लग गे, बेटा, तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। रोए लग गे, होत बिहनिया राजा रथ निकाले लग गे ददा। दोनों राजकुमार युद्धजीत अउ सुदर्शन ल गुरु आश्रम लेगे बर तैयार करवात हे रानी। सीखे पढ़े घोड़ा चले लग गे पड़ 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 पड़। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु आश्रम चले लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु जी बैठे हे, माला जाप करके अइसने, ये दे, राम राम जपे के माला हे। है नी, आँखी मुंदे हे, राम राम जपत हे गुरु जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे गुरु जी कर गिन प्रणाम करे लगे, प्रणाम गुरु जी। कथे, "आओ, आओ राजन आओ, कइसे आगमन हो हे?" कहे लग गे, "महाराज, ओ मोर पुत्र मन सज्ञान हो गे शिक्षा में, है नी? शिक्षा ग्रहण करे के लइक उम्र हो गे हे, तब आपके आश्रम में लानत हों भर्ती करे बर।" कथे, "आओ, आओ।" प्रणाम करिन, अउ प्रणाम करिन त सुदर्शन ला कहे लग गे कि आज ले ते मोर, हाँ, शिष्य बन गे बेटा, है नी, तोर कुल गुरु में। राजा कहे लग गे, "बेटा, देख, गुरु का अवहेलना मत करबे, नहीं त हमन रघुवंशी आ, प्राण जाए फेर बचन न जाए। भले एके झन बेटा अस, लेकिन तोला मौत के सजा दे दूं मैं।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु का आज्ञा पूरा करना हे, गुरु का अवहेलना नहीं करना हे। कथे, "हव पिताजी," किहिस सुदर्शन। गुरु जी छोड़ दिस, हाँ, आश्रम में, अउ राजा चले लग गे अपन राजमहल। गुरु जी संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे। कोन ला? सुदर्शन अउ युद्धजीत ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु आश्रम में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे लइका मन बाढ़त रहा। हाँ, त गुरु के शिक्षा बरोबर हे, हर शिष्य बर बरोबर रथे। ये दे गरीब घर के लइका, ये दे बड़े घर के, त ये दे ल ज्यादा पढ़ाओ, एला कम पढ़ाओ, ऐसे बात नहीं। गुरु कोन ला कथे? गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। अउ जाही का एको झन नहीं करके आही? हे? अब जब नहीं आही, जमानत लेथे ते फंसथे। हाँ, वही, है नहीं, आही का? ठीक है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गुरु ह कन्हो ला तिरस्कार नहीं करे दाई ददा। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, तेकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात गुरुजी, है नी? पढ़ान लग गे संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, तब वो तो पहिली बिगड़ गे हे, ओकर माता के संस्कार। छोटे लइका हे, युद्धजीत, सुदर्शन जो भी देथे तेला ग्रहण करत हे, दोनों म फरक देखिस गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओला पहचान जथे। हाँ भाई, महात्मा हे, गुरु हे, तेन पढ़ात हे, तेन नी जानी। चरवाहा कतेक गइया हरही, तेन नी जानी। त तो वो टेम्पी बांधथे, नी त खड़पड़ी ला रोक देथे। अच्छा, वो चरात रबे, दोकही भागथे कही। खड़पड़ी बांध देथे, भागही त खड़पड़ी बाजही, तब छेंकही ओला। तइसने गुरुजी मन घलोक शासन करथे, हे नी? समझ के गुरुजी हे। इसने तीन झन चेला रहय गा, एक झन गुरु के, एक झन के नाम ज्ञानचंद, एक झन के नाम होशियार चंद, अउ एक झन ला मूरख कहा। तीनों झन ला बरोबर शिक्षा देथे गुरुजी हा। अब ज्ञानचंद ला पूछिस, "ज्ञानचंद, श्लोक बता, हे नी, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि।" हाँ, शाबाश बेटा, बैठ जा। होशियार चंद ला पूछिस, "ते बता, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव।" शाबाश बेटा, बैठ जा। अब वो ओला उठाइस, "उठ, ते बता।" करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी किहिस ओ हा। तीनों झन चेला लेके पढ़ात हे ना, लेकिन वो तीसरा नंबर के चेला हाथ जोड़ के खड़े हो गे। "ते जतका पढ़ाथस ते मोर खोपड़ीच में नी घुसे, करिया अक्षर भैंस बरोबर।" गुरुजी कहे लग गे, "हत तोरे मूरख," किहिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये तीनों शिष्य ल मैं एक बरोबर पढ़ात हों, अब ये दोनों झन कइसे बने पढ़त हे? अब ते कइसे तोर समझ में नी आय? कथे, "करिया अक्षर भैंस बरोबर गुरुजी, ते जतका पढ़ाथस ते मोर समझेच नी आय, मैं का कर डारूं?" कहिके रोय गा रस रस, हे नी? अउ सेवा में नंबर 1 रहय वो। इमन पढ़ाई में नंबर 1 हे, ते मन वो सेवा में नंबर 1, हे नी? इमन पाठ दायल रहय, काम बूता नी करे, हमन पढ़ंता अन कही। अउ जे पढ़े ल नी जाने ते नंबर 1 रहय सेवा में, आश्रम के काम काज करना, मंदिर देवाला पूजा पाठ करना, गुरु ल भोजन कराना, नहाना, सेवा करना, सब चीज में नंबर 1 वो। गुरुजी सोचे लगे, "हे भगवान, पढ़ाई में पेपर वाला परीक्षा लूहूं त ये मन पहला आ जाही, हे नी? कइसे करूं?" कथे, "मानसिक परीक्षा लूहूं," किहिस। अउ तीनों चेला ल बलाइस एक दिन। "अरे चेला हो," कथे, "काय गुरुजी?" "मैं तीर्थ यात्रा करे ल जात हों बेटा, काली सुबह आ जाहूं। अउ दिन भर कोनो अतिथि आही तेकर सेवा करहू, अउ भगवान के मंदिर के राग भोग सब लगाहू।" कथे, "हव गुरुजी," किहिस गा। अउ धरिस कमंडल, माला, खड़ऊ पहिरिस, गुरुजी निकल गे। परीक्षा ले बर जात हे ना गुरुजी। अब ये दोनों झन ज्ञानचंद, होशियार चंद ल मौका मिल गे, हमन तो पढ़ंता हन, ये गदहा ह काला जानही, कहीं नी जाने ते। अब ये मन बइठ गे गा, "अरे मूरख," अइसे कहाय। गुरुजी मूरख कहाथे, कहाथे, तोर संगवारी तेल ते थोरे मूरख कबे रे भाई। "अरे मूरख," हाँ, "कइसे कथो यार?" कथे, "त गुरुजी कइसे कथे तोला? कहीं ल त नी जानत गदहा।" "मूरख," अइसे किहिस गा। "चल चाय लान।" "त आन दिन तो उहां जाके पीथो, गुरुजी बर कइसे लानथस? चल लान, हमन मन बर।" देख, गुरुजी के तुलना में बइठ गे ना ओमन। अउ चाय ल मंगवाइस, चाय ल पीन गा। उहां ले ला ले। "त आन दारी तुमन अपन जूठा ल तुमन धोथो यार।" कथे, "गुरुजी के ल कइसे धोथस? चल धो।" फेर लगिस जूठा ल धोए। "भात रांध।" "त आन दारी भात रांधे बर तहूं मन जाव जी।" कथे, "गुरुजी बर कइसे रांधथस? चल रांध।" एला तना नना करत हे, ओला गुरुजी सब ला देखत हे गुरुजी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोजन मंगवाइन, जूठा ल धोवाइन, उहां ले जठना जठवाइन, अउ उहां ले अपन मन सुतिस तहन कहीं चलत नी जानस, चल लगा। का करे, विवश होके अपन सहपाठी हे, अपन भाई बरोबर तेकर गोड़ हाथ लगड़ाइन गा ओमन गा, हे नी? रात बीतिस तब गुरुजी कथे, "अब जाना चाहिए," कहिके बजार चल दिस ओ। अउ बजार गिस, अउ बड़े जान कलमी आमा लिस, कलमी आमा। आमा वो कहीं नी सुने हन दई, आमा काला कथे कइसे? हव त कहा, कलमी आमा ले डारिस बजार। अउ कलमी आमा लिस, आमा वाला ल कथे, "गोही के जात ले एक दहा ल चान अइसे। गोही के जात ले चान दे," किहिस गा। "खाबे महाराज?" कथे, "मैं खांव चाहे कहीं खांव, काट ना।" अउ अइसे काटिस गा, काटिस अउ दोनों चानी ल धर लिस। अउ आश्रम में रहिस, अउ जइसे तीर में आइस तब वो गोही वाला ल जेब में धरे हे, थैली में। अउ वो अइसे चना रहय गुदा, अउ फोकला ते फोकला ल माड़ी मढ़ाइस हो गुरुजी। अउ गुदा चना रहय ते ऊपर दहा। अउ अतका बड़ फरिया ल चिरिस, अउ माड़ी म बांधिस गा ओला। अउ जइसे कसिस त वो रसा ह नी बोहाइस हो। अब पट्टी म कस देबे त रसा ह आमा के बोहाबे करही का? अब आमा के रस बोहाइस त मीठ मीठ में माछी झूमिस। ढनन ढनन माछी झूमे लगे मीठ में। अब माछी झूमिस तहन गुरुजी बइठ गे उंकर आश्रम करा। "ये ज्ञानचंद, ये होशियारचंद, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावत हे, चाटो बेटा चाटो रे, अबड़ा जनावत हे।" अइसे किहिस गा। गुरुजी रोय के शुरू कर दिस। अउ आमा के फोकला ल बांधे हे अउ रस निकले हे, तेमे माछी झूमत हे अउ घाव बरोबर दिखिस हो, पीप बोहा हे के सही। आमा के रस नी, माछी झूमत ढनन ढनन। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे। दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा जनावथे। बहुत ज्ञान चन, होशियार चन दौड़त आइस। ये तो गुरुजी तइसे लागथे यार। का होगे गुरुजी? कथे, का बतावं बेटा, नांगा साधु मन कर गे रे, अंगेठा माड़ गे में। त मलहम अलहम नी लगाते गुरुजी? कथे, मलहम में नी माढ़े, वो साधु मन के, त कइसे माढ़ी? एको झन चेला मन ह तोर घाव ला चांट दिही, बने हो जाही कहिके हे बेटा। चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावथे। दौड़ो बेटा दौड़ो, रोए गा गुरुजी ह। अउ सही में वो पाकू असन दिखत रहा, माछी झूमत रहा, आमा के रसा। दौड़ो बेटा दौड़ो रे, चांटो बेटा चांटो रे, कहे गा। ओमन देखिन, ढनन ढनन माछी झूमत। गुरुजी हे त ओकर घाव गोदा ल थोरे चांटबो न यार, अइसे किहिन ओमन। गुरुजी हे त ओकर घाव गोदा ल थोरे चांटबो, कहिके ओहा घुच दिन ओमन। नी चांटिन ददा, ओ चांटे, ओ मूरख कहीं नी जाने ते। अउ रेंग दिन एमा, चांटो बेटा चांटो रे, हमन नी चांटन घाव गोदा ल, गुरुजी हे त घाव गोदा ल थोरे चांटबो, अइसे कहिके चल दिन। उहां ल ज्ञान चन, होशियार चन ल देख डारिस, एक झन अउ बांचे हे, कोन जनी फेल होही धुन पास होही ते। ओ मूरख ल बोले, ये मूरख, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा। गुरुजी रोवत रहे गा, मूरख लकड़ी फोरे बर टंगली उठाए रहय, ओ टंगली फेंक दिस अउ दौड़त आइस। ये तो गुरुजी तइसे लागथे। अइस, का होगे गुरुजी, आप गे हो त बने गे रहे हो काली, का बतावं बेटा, साधु मन, नांगा साधु मन के धुनी लगे रहिस ते अंगेठा हे में माड़ गे रे, फोड़ा पड़ गे, हाँ, पीप भर गे, त मलहम अलहम नी लगाते गुरुजी, उसन में नी माढ़े कहे बेटा, ये धुनी में जले हे, मलहम अलहम काम नी करे, हे नी? उधारी कहाँ के मेडिकल सेडिकल हो, हे नी? तब एको झन तोर चेला मन एला चांट दिही त उद्दे बने हो जाही कहिके हे बेटा। ये में अब्बड़ पिरात हे रे, चांटो बेटा चांटो रे, अबड़ा जनावथे, दौड़ो बेटा दौड़ो रे, अबड़ा पिरावथे। रो डारिस मूरख ह गा। गुरुजी, ते जतका मोला पढ़ाथस ते करिया अक्षर भैंस बरोबर, ये मोर खोपड़ीच में नी घुसे, मोला सेवाच करके तोर तरना हे। अगर मोर चांटे से तोर दुख दूर हो जाही ना, हाँ, त दे गुरुजी, मैं चांटहूं किहिस गा। अइसे लमाइस गुरुजी, चांटो बेटा चांटो रे, वो सपटे रहय ते मन कथे, गुरुजी तो कर चांटन दे, कहीं लत नी जाने दो कहा। हे नी? अउ अइसे लमाइस गा त कइसनो ते चटइया हो जी, उहां ढनन ढनन माछी झूमथे, पाकू असन निकले हे, तेला कइसनो चांटहूं कबे तब देखत देखत नी चांटस। कइसे? आंखी ल मूंद दिस मूरख ह। करिस गा। से हे, अउ टीप जीभ में अइसे करिस, टीप जीभ में करिस त तो सवाद ल पागे, पट ले आंखी खुल गे ओकर। बाबा, ये तो दूसरा लागत हे कहीं। वो तो आमा के रस हे, पाकू थोरे, पाकू होतिस ते बस आतिस, पीप होतिस ते। वो तो आमा के रस हे। टीप जीभ में चांटिस हे, बट ले आंखी ल उघारिस, गुरुजी ए धार पट्टी ल खसकात गिस, खस ले गिरिस गा, खस ले आमा चानी गिरिस, धर बेटा, या, ये तो खजानी गुरुजी का, ओ कहत रहय ते मन दौड़ी, हाँ, दूहूं, सब बोल खा रे, जूठा कर दे की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोर चेला म तिही पहला नंबर आगे बेटा, कतको पोथी पढ़ अउ गुरु प्रति तोर श्रद्धा नहीं हे, ओकर प्रति दया नहीं हे, हाँ, त वो पोथी पढ़बे तहू बेकार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जेकर से हमन ला ज्ञान लेना हे, ओकर प्रति आदर रखो, हे नी? माता पिता से, हे नी, ओकर सम्मान कर, अपन ले बड़े के सम्मान कर, तब तो तोला ज्ञान मिलही। अउ कतको ज्ञानी हो जाओ, काकरो सम्मान नहीं करत हे ना, तब वो ज्ञान बेकार हो जाथे, समझ जाओ। हाँ, ये सब बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु बिना भवनिधि तरे ना कोई, गुरु बिना भवनिधि तरे ना कोई। जोगी बिरंची संग कर सम होई, जोगी बिरंची संग कर सम होई। गुरु बिना भवनिधि तरे ना कोई, गुरु बिना भवनिधि तरे ना कोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु प्रति सद्भाव रखो, सुदर्शन सद्भाव रखे हे, ज्ञान, संगीत कला, शास्त्र कला, शस्त्र कला, सब में निपुण करे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटा मन सज्ञान हो गे, शिक्षा पूर्ण होइस ना, तब कहे लग गे, बेटा हो, ले जाओ, अब राजकाज में समय बिताहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजकाज में समय बिता, जाओ, पिता के सेवा करो। तब तो दोनों राजकुमार पढ़ लिख के आश्रम से, हाँ, राजमहल पहुंचे लग गे। रानी मन ओतका दिन में देखिस ते गल पोटार के रोए लग गे, बेटा, अब्बड़ दिन में देख, अब तो आगे माँ तुंहर सेवा करबो। दोनों भाई समय बितात हे अयोध्या में। एक दिन के बाद ध्रुवसंधि राजा कहे लग गे, मंत्री जी, मोला शिकार में जाना है, आखेट में जाना है, है नी? राजा मन के शौक है शिकार करना, है नी? अउ भटेला चिटरा ल नी मारे ओमन भाई, चुकवा रे, चुकवा कहे नी। ओ कमार भुंजिया काम हे, नान नान ला टिपत रथे तेमा, है नी? भगवान, हाँ, सब जीव बनाए हे, ई तो सब दुख के कारण हे। राजा मन के बड़ा विचित्र शौक रहिस, है नी? दशरथ शिकार करे ल गिस, हाँ, श्रवण ल बाण मार दिस। अइसे अपराध होगे नी, कोनो जीव ल त मार दे। अब वो श्रवण ल मारिस तब श्राप मिलिस कहत हन, अब दूसरा जीव ल मारत रहिस होही त नी मिलत रहिस होही। भाई, ओकरो त परिवार हे का? त इही सब राजा मन के, हाँ, शौक मन ह सब, हाँ, संकट देत गिस। कखनो जीव ला बिना अपराध ते मारबे त ओकर सजा भोगबेच का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दशरथ ला श्राप मिल गे, है नी? राम के बनवास हो गे। भगवान असन घलो कोनो ला नी टार सके, ए बतात। देख, करनी करे हे तेकर फल ल भोगे लागही का? भगवान हे त भगवान ल बनवास होइस, दशरथ मर गे, वो तो मर के बना डारिस। 14 बरस ले कोन भोगिस? ओ जे ओकर टूरा। मानथस त भगवान घलोक जनम लिही नी, त दई ददा करम करे तेकर फल ल भोगे लागथे। ये पाप बतात। हाँ, त करम ल बना के रखो, हमन अइसे करम मत करन जे हमर बेटा मन ल भोगे लाग। जहिजात के बांटा ल लेत ह त ओकर पाप के बांटा ल नी भोगबे। एकक ठन खोली, एकक ठन खपरा ल बांटत हते। दू बांटा होना चाहिए जी। हमन दू झन बेटा हन ओकर। आजकल तो बेटी मन घलोक लेत, तहू मन भोगहू। दई ददा मन के ओकर जहिजात के बांटा लेत हस, त ओकर पाप अउ पुण्य ल लेबे त तो अच्छा करम करे रही पुण्य पाबे, अउ बुरा करम करे रही त ओकर पाप ल घलोक छूटबे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात अंधी अंधा मन श्राप दे दिन, कोन? श्रवण कुमार। तब अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार धोखा से मारे रे, ओला दशरथ ह बाण, अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे, ओला दशरथ ह बाण, अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक चूना पानी के खातिर बर बेटा जाके प्राण ला गंवाए। एक चूना पानी के खातिर बर बेटा जाके ते प्राण ला गंवाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर सरवन कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। सत्य अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। हो अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, श्रवण मर गे, श्राप मिल गे दशरथ ला। ये दे, कर्म बिगड़ जथे नहीं, तहन उही करा अनहित होय शुरू हो जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा घलोक शिकार करे बर जात हे, ध्रुसंधि राजा। मंत्री जी, सीखे पढ़े घोड़ा तैयार कर, त सैनिक सब हम अकेला जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे। हाँ। शिकार करे बर, आफेट ले करे बर, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो हो, फर फर करत घोड़ा। शिकारी घोड़ा, वो रद्दा ल नी भुलाय पशु पक्षी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक घांव जे रद्दा म चल दिस, उही रद्दा म वापस आ जाय। त तो जंगल में गाय चराय ल जाथे, ते मन सांझ के सांझ आ जाथे। हम पूछेन एक दिन, हाँ, रउत मन ला, एक दिन हमी मन फुटू हेरे बर चल देन लालच में, भुला गेन जंगल में गए, 2 किलोमीटर निकल गेन दूसरा गांव डहर। पूछेंव एक दिन में, कइसे भइया, हमन तो एक दिन गेन जंगल में भुला गेन, वो तो पानी गिरही गड़प ले बदली करथे तो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण कहीं पता नहीं लगे, वो तो एके सही दिखथे सबो डहर। अउ तुमन कइसे रोज जंगल में गाय चराथो अउ कइसे सांझ के सांझ आ जाथो? वो रउत किहिस मोला, कोनो ल झन बताबे महाराज, तोला बतात हंव। कइसे? हमू मन भुला जाथन, अइसे किहिस तो। त कइसे आ जाथो? कथे पिलारी गाय के पीछू ल नी छोड़न किहिन ओमन। रउत छोकरा मन पिलारी गाय के पीछू ल नी छोड़न। अब पीला ल छोड़ के आए हो, अउ कइसनो करके वो धरसा म सांझ ले निकाल देथे। एकरे सेती जेती पिलारी गाय जही, ओ डहर बरदी ल खेलथन, कहाँ जाबे रे कही, वो कहाँ नी जाय, ते ओकरे संग जा। सही नी? अउ पिलारी गाय धरसा म निकालथे रोड में, तहन फेर आ जाथन, नी त हमू मन भुला जातेन किहिस ओ। ये बात हे, त पशु पक्षी मन एक घांव जे रस्ता म जही ना, वो रद्दा म नी भुला। अब चिरईच मन ला देख लेन भाई, ये जंगल, वह जंगल जही, वह दल्ली के ओ पार चरे ल चल दिही, त रोड बने चिरई मन बर? अतका दूर हे चिखली जंगल हे कहिके। ऊपर में कथों गा, हमन डामर रोड हे, तिहां पूछत पूछत आए हन। ओ दल्ली म आ गेन, कते करे यार चिखली, यहाँ जाना, उससे ऐसे लेफ्ट ले ले। अइसे कहा, तो वो डामर रोड में लिखा हे चिखली, है नी, दल्ली आबे, उहाँ ले चिखली आबे, तब ले हमन ला पूछे लागथे, अउ चिरई चिरगुन बर किलोमीटर लगे हे का कथे? नी लगे। तब ले अपन सांझ ले साजा रुख के खोर्रा हे नी, ओमे आ जाय। अब जंगल में कतको साजा रुख, दूसरा साजा में नी झपा जातिस। लेकिन हमन ले ज्यादा विवेकवान हे, उहाँ रोड बने नहीं हे, न कहीं नहीं बने हे, तब ले वो चिरई ह कई जगह कन्हो दिशा में जाके वो चर के सांझ के अपन खोंधरा में आ जाथे। त हमीच मन ला दिमाग दे हे कथा, हमन ले ज्यादा दूसरा जीव दिमाग दे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, काबर? ये दतकीच बा, ये तो भजन कीर्तन करथन, इसने नी कर सके ओमन। ता गरु गाय मन बइठारथे दुर्गा, कइसे? धुन छेरी बोकरा मन गणेश बइठारे रिहिस। सोच ना रे भाई, चिरई मन इसने होथे का? यज्ञ हवन करथे, कथा वथा, हुमन उमन। चलो यार, हुमन करवा देथन, अब्बड़ कोरोना आहे कही। केवल मइनसेच मन धर्म काम करथन, एकरे सेती बड़े भाग मानुष तन। अउ अब विवेक कबे ना, त हमन ले ज्यादा विवेक हे जी उंकर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? सांप के दू ठन जीभ, दू ठन। सांप के, वो कहीं गिरही नहीं, तेला चांट के सकेल देथे वो। सांप के दू ठन जीभ। हमर मन के दू ठन नी बनाइस कथों। वो एके ठन हे त खवई के मारे चांटे सही करत हा। कइसे? अभी पितर में कतका खइन होही गा? का बरा, का सोहारी। वो तो 10 घर पितर मानत हे, 10 घर खा देथे आदमी। मैं नीच खांव बहिनी, मईलोगन मन अउ जा, हमर गांव के मन भाई, तुमन ल नी कहंव दाई हो। हाँ, तुमन गुर्री गुर्री झन देखो। अच्छा न बहिनी, पितर आया, मैं अभी चुंकर घर ले आए हंव रे, हाथ कांचा हे पोंछे, चल न एक कनी बइठ जाबे कहीं, मैं नी बहिनी, पानी भर ल पीहूं कहीं। अब यह झोंकाथे। छोकरा मन नी सका, हमर ले ज्यादा भोजन हे। नारी भोजन दोई गुना। तुमन ल नी कहंव, वो अंतेल झन दे। हे नी, हमर गांव मन ला कहा, इहां त हम पहिली आए हन, का जाने। वो 10 जगह खा दिया, अम्मट साग होगे नी। इड़हर साग हो, तहू गटागट। त गा, ओमन विशेष पसंद हे माता मन के, वो डुबकी बरा, का बफोरी कथे का? अउ इड़हर, अतका होगे नी, त फेर अउ दूसरा साग ले, एला लेग जा बहिनी, ए दे म जम जाही। वो दार वार तक नी लागे। त गा सर्राटा मारही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब 10 जगह नहीं, 10 जगह खा दीजी, अउ पचोई दार। निस निस ले होगे बहिनी कही, वो घर के जात ले, अउ बलहिनी तउ चल दियो दूसरा घर। त नारी भोजन दोई गुना, लाज चतुर्गुण जान, अउ साहस हे छह गुना, आठ गुण काम प्रमाण। हमन ले डबल भोजन पाथे माता मन। हाँ? पहिली रांधही, लोग लइका ल दिही, बांच गे, स्कूल जाए के जुवान बांच गे नी, तेला अउ अब फेंकबो थोरे या, मेहनत के बहिनी कही। होगे ओकर नाश्ता। लइका मन ल दीस तहन, उहां ले सब ल, हाँ, पुरसी बांटी नहीं खोरी तहन अपन खाही। उहां ले मांजे देव जुवान, सूत के उठी, मांजबो धोबो कही, अतका मत कहे, तेले चूल्हाच कर धड़क देथे। अउ धड़क के कोनो भरे हे, ओतकी जुवान कोनो आगे, "ए फलानी," कि जानदार हो जाथे। अउ भाई, एमे डारे हे, ते काला गोठियाही? अब गोठियाही सारी तो सीधा फुहारा फेंक दी। किहिस नी जाने रहा, ये मुंह वजन करिस, मतलब समझ जजी वो खात हे कहे। त टिबल होगे नी, किसे? हमन ले ज्यादा भोजन पाथे माता मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माटी हे रे संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे संगी माटी, काया तोर माटी हे ना। ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। दाई ददा अउ भाई बहिनी। जियत भर के साथी हे रे, माटी हे रे, संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे, संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे, संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। माटी हे रे, संगी माटी हे ना, ये काया तोर माटी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा शिकार करे ल गे हे, बागा ल मुंह दबाए, धनुष बाण ताने हे, दौड़े लग गे गा कस्तूरी मृग के पीछे। हर हिरण के पेट में कस्तूरी नहीं रहय, ना हर गौ माता के पेट में गोलोचन नहीं रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन बताथे, पुराना पुराना सियान मन सब अनुभव करे हे ते मन, कोनो गाय ह पेट के फीजत ले, है नी, जब तक ओकर पेट ह पानी नी छीही, तब तक पानी नी पिए वो। कई झन गाय मन डबरी डबरा के ल पी देथे, जेकर पेट में गोलोचर रथे ना, त जब तक ओकर पेट ह नी फीजही, तब तक वो पानी नी पिए। पेट फीजही, नाभि फीजही, तभे पानी पीही ओकरे, है नी, गर्भ में गोलोचर रथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हिरन के पेट में कस्तूरी नी रहय, वो कस्तूरी अब्बड़ सेंट देथे, महकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जंगल में ओला सूंघही, अउ हिरन ह दौड़थे, एती तेती का महकत हे, ओकरे पेट के कस्तूरी महकत रथे। ये सब बात सुंदर। राजा कस्तूरी मृग के शिकार करत करत निकलत रहय। अब भई ओतका जीव जंतु हे तिहां, हिंसक पशु घलोक रही, है नी? हिरन दौड़त हे, एती ले राजा कुदात हे, ओती ले, हाँ। अजी जंगल के राजा, जंगल के राजा, अरे बघवा आगे भैया, बघवा आगे भैया। पीछे से वार किए, पीछे से वार किए, राजा प्राण छूट गे भैया, प्राण छूट गे भैया। पीछे से वार किए, पीछे से वार किए, राजा प्राण छूट गे भैया, राजा प्राण छूट गे भैया। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो। रे दाऊ। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज के ऊंची लहरिया, नाव कागज के ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम, तुम ही संभालो मेरे राम। लहरिया उतारो मेरे राम, लहरिया उतारो मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिकार करे बर राजा निकले हे अउ हिंसक पशु सन में मुठभेड़ हो गे। भाई शेर हे ओहा, हे नी, शेर के सामने में दूसरा का चलना हे। उठाइस पीछे से वार करिस, दबा दिस गला, खींच दिस गा, अउ पेट भर लहू ल पी के रहा। हाँ, चलते चलिस वो जंगल के राजा। राजा के लाश परे हे, घोड़ा, शिकारी घोड़ा हे, वापस आ गे। राजा वापस नहीं आइस, तब तो सैनिक मन खोजे लग गे कि राजा शिकार में गे रिहिस हे, वापस कैसे नहीं आथे। जाके देखथे त राजा के लाश परे हे। अरे, ये तो हिंसक पशु के शिकार हो गे जी। लाश ल धर के लानिस, तब तो सुमति रोए लग गे, मालिक, तोर बिना जीवन कैसे बीतही मालिक, आज मोर बेटा अनाथ हो गे मालिक, मैं का करों जोड़ी। रोए लग गे, पति के चरण ल धर के रोए हे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। नंदलाल सांवरिया मेरे, घनश्याम सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे नंदलाल सांवरिया मेरे। रानी रोए लगे पति के लाश ल पकड़ के, दाह संस्कार होइस, पति के याद करके रोए अउ सुदर्शन ल देखे तहन मन शांत हो जाए। पुत्र ऊपर प्राण ओधा दे। देखो, माता पति बीत गे, जवानी अवस्था हे, तब ले लइका हे नी, त ओ लइका ल देख के जीवन ल बिता देथे ओ माता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता के जीवन त्याग के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने बेटा मन आजकल बाढ़त हे, तब कथे, "का कर देबो हमर बर?" अरे चाहतिस ते अउ पति बना लेतिस, हे नी? जवानी ला अपन कोहार करके तोर ऊपर ममता लुटा दिस, वो महतारी ल कथस का कर देते कहिके, चाहतिस ते अपन अउ पति चुनाव कर लेतिस वो। ए दे। ओतकी जुवान ओकर आत्मा दुखथे माता के, बेटा, मैं अपन, हे नी, जीवन ल तोर ऊपर निछावर कर देंव, आज मोर का कर दे कथस, ए का बात? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त कम से कम माता पिता जियत हे, जियत ले कम से कम ओकर सेवा करो। हव। कई झन मन बाई आथे त हम दई ल भुला जाथे। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहाथे, रात दिन खांसत हंव, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं ते। अउ बाई ल कहन दे, "चल न जी, वहां से आए।" "हाँ, चल बैठ, रिंग टूटे, कहीं टूटे, देखे जाए।" दई मर जाए, मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे। ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा करत हंव कहिके रो दिस ना, त समझ जा दुनिया म कोई देवी देवता ओकर सहायता नइ करे। अउ जे मन दई ददा के सेवा नइ करे, तिही मन अभी चिकमिकी बांधही नवरात्रि म। वह डोंगरगढ़ जाही, चलो बुलावा आए, अउ जा, उड़न खटोला म झपाबे, मरबे रोगहा। देवी दर्शन करे ल जाही ते मरतिस, काबर मरथे? भाई घर में नांग देव भिंभोरा पूजे ल जाबे, वो माता के पहिली सेवा कर ले तहन वहू हा, हाँ, वहू दुर्गा हा आशीर्वाद दिही। वो तो 9 दिन बर आय। अउ तोर महतारी जीवन भर बर, अउ 9 महीना ल तोल कोख में राखे रही, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवईस पियई, कांचा म सूत के तोल सुखा म सुतई। कइसे? जहिजात के मालिक बना दीस, बर बिहाव कर दीस, तेकर ते नी हो सके त 9 दिन बर आहे दुर्गा तेकर होबे? वो गारी देथे, "गेट आउट रे, उधर जा के।" तोर दाई के नी होय त मोर का होबे बेटा, उहू त मोरे अंस हे। अइसे कहि तिरस्कार करथे वो। तब, है नी? त हमन हा सौंहत बोलत हे तेकर दर्शन नी करन। ओ हा डोंगरी डोंगरी म चढ़त हन पथरा के पूजा करे बर। तब पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। हमन नी डोलन गा कहिके अइसे। हाँ, अभी उझारिस वो हा। वो समझ गे मोला कहाथे कहिके। ए दारी अउ करबे त अंग्रेज बताहूं। अउ नाम नी जानहूं त लुगरा कलर ल जानहूं। कइसे? हाथ ऊपर सब ल टांगना हे, जोरदार ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। या इधर तो फ्री हो जात। हमन तो बगल वाला नहीं यार कहीं। सबो ल भजना हे दादा, डोकरा हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हाथ ऊपर जोरदार। जयंती नी देखे वो घासीदास के? ये दिसंबर में आही, वो चार झन खड़े हो जाथे, "चाची नी की, चाची नी की।" अब इहाँ काकरो ऊपर खड़े थोरे हो हे कोनो, सब ल ताली बजाना। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं, हाले नहीं। एक झन तो कान खजवात हे, इससे हमन तो हालत हन कही। हाँ, मैं देख डारे हूँ, भोरहा मत रबे। ऐ नी, हाथ ऊपर सब ल टांगना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। ऐ बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, का बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, का बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। सुगुर सुगुर कथे, जुगुर जुगुर कथे। गाहू ता तो वो। तागा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। ओ, सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। तक सेवा करबे तब वो देवी घलोक दर्शन सफल होही। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावही माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। अउ इकर आशीर्वाद हो गे, तहन सब्बो दुर्गा मन आशीर्वाद दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात सुंदर। रानी के पति बीत गे, पति बिना जीवन अंधियार हे। रोए लग गे रानी सुमति। अब ये लीलावती कोई फरक नहीं पड़े, पति मरे त लइका मरे, हमला का, हमला राज करना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पति के रहत ले मोर मन मर्जी नहीं चलत रहिसे, त नहावन होत हे दसकरम, ती दिन एमन षड्यंत्र बना डारे, ओकर मइके से सैनिक बलाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मइके से सैनिक बला कहे लगे, पिताजी, ना रहे बांस न बजे बांसुरी, ये महतारी अउ बेटा ये दोनों ला रात में खतम कर दो। राजा तो मर गे, अब एकर रहत ले मोर बेटा स्वीकार नहीं करे ना राजा बनाए बर, तब वो सुदर्शने नहीं रही, अउ वो रानी नहीं रही, तब मोरे बेटा राजा बनही। ये बात पता लग गे मंत्री ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मंत्री ला पता लगी तब तो अर्धरात्रि के सुमति रानी कक्ष म जाके चिल्लाए लग गे, रानी दई, खोल। रोवत रहय रस रस, पति तो बीत गे हे। धनी बिना जग लागे सूना वो, नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सूना वो, नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नहीं भावय मोला सोना चांदी महल अटारी। जोड़ी बिना जग लागे सूना वो, नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी। रोवत रहय, अर्धरात्रि के मंत्री जाके खटखटाए लग गे, रानी माँ, हेर न दरवाजा। किहिस, खोलिस कपाट, देखथे सुदर्शन, दोनों जागत हे। कहे लगे, रानी दई, बड़ा शुभ समाचार हे। कइसे? आज रात के, है नी, तुमन ल मारे के योजना बना हे। कथे, कोन हा? कथे, तोर, है नी, छोटे सउत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लीलावती अपन मइके से, है नी, सैनिक बलवा हे, महतारी बेटा दोनों ल मरवाए के याचना करत हे, है नी, षड्यंत्र रचे हे, तुमन मरवा दू त ओकरे बेटा राजा बनही। कथे, का होइस? हाँ, मरवा दिही ते। मंत्री जी, मोर बेटा मर जही, मैं मर जाहूं त का होइस? ओकरे बेटा राजा बना दूं। अइसन नहीं, है नी? बड़े पुत्र के रहत ले अयोध्या के गद्दी में दूसरा बइठ ही नहीं सके। अब अभी हमन ला उंकर से समझौता करे के जरूरत नहीं। तब चलो मोर साथ में, तुमन ला दोनों झन ला मैं बाहर निकालहूं नगर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, टिकेंद्र कुमार चुरेंद्र के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राजा मन गुप्त सुरंग कोड़वा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुप्त सुरंग, अइसने समस्या आथे ना, त मन गुप्त सुरंग से निकलथे। एला मंत्री ल ज्ञान रहा, उही सुरंग बल्ले मन निकले लग गे। अउ रात के घेरिन गा, हाँ, दरवाजा ल आग लगा दो महल, आग लगा दिन चारों डहर, कहाँ भागही? अइसे कहिके एमन जल के राख होगे कहत हे, एमन दोनों झन मंत्री के साथ में तीनों निकल गे, जंगल के राह पकड़ के चले लग गे जंगल के रस्ता। कहाँचो होय जीबो खाबो, कम से कम हमर राजकुमार ह जियत रही। भगवान अइसा समय बनही त अयोध्या के गद्दी का, कई राज के गद्दी ला प्राप्त होही रानी दई। सुमति रानी, मंत्री, अइनी आघू म सुदर्शन, तीनों चले लग गे, जंगल के राह पकड़त हे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। चले लग गे, जंगल के राह पकड़े लग गे। त आश्रम बड़े रहे, बड़े जान होत बिहनिया वो आश्रम में पहुंची त काकर आश्रम? गालव ऋषि महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भृगु ऋषि के चेला हे गालव ऋषि, अउ सबले उग्र चेला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि के आश्रम देखिस त उहां पहुंचे लग गे, है नी? प्रणाम करिन गुरु ल, प्रणाम गुरुजी। गुरुजी आंख मूंद के देखत हे, वो तो सब ला जानने वाला हे, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथे। साधु मन आंखी मूंदथे तहन, महूं रिहर्सल करेंव गा, कते करे चिखली कहे, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला थोरे दिखही वो। ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। हमन कामे नी करे हन त थोरे पा जबो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गालव ऋषि अपन जान डारिस, लेकिन अउ कोनो ल नी बताइस। काबर? अभी एमन ला छुपना जरूरी हे। अगर एमन ला बता देथों, चेला मन ला अउ साधु मन ला, एमन नगर नगर जवइया हे, अगर खुलासा होगे त एकर प्राण संकट में पड़ जाही। संत महात्मा मन कई ठन चीज ला गोपनीय कर देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कहे लगे, हाँ माता, यहीं निवास करो, आश्रम में यहीं भजन पूजन करो। अइसे कहि दिस, मंत्री ल सहारा मिल गे, सुदर्शन ल सहारा मिल गे, हे नी? मोर इही पुत्र हे महाराज, इही मोर आँखी, इही कान। अब एकर प्राण के सलामती बर मेहा आए हँव तोर दरबार में, किहिस नी, कहे लग गे, कहे के जरूरत नहीं हे रानी, मैं सब ल जानत हों, इहिंचे निवास कर। बनवासी भेष धारण करे हे, अउ उही आश्रम में निवास करे लग गे। त कई झन साधु मन जान डारिन ओला, ये तो फलाना देश के मंत्री हे, त एकर पुत्र परिवार ई मन हरे का जी कहा, कथे नी होय, ये तो कलीब हे भैया, अइसे किहिस। कलीब मतलब नपुंसक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये साधु मन के भाषा हे, कलीब, हे नी? ये कलीब हे, मंत्री रिहिस ते कलीब हे किहिस तेला सुदर्शन ह सुन डारिस। कलीब काला कथे एकर मतलब नी जानत हे ना सुदर्शन, लेकिन वो कलीब शब्द ल सुन डारिस। अउ कलीब सुनिस त कलीब कलीब कहत कहत वो किलीम होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कलीब ओमन किहिस, लेकिन अपन, हाँ, समझिस ओला का किलीम। अउ किलीम के उच्चारण, ए किलीम मतलब का होथे? काला किलीम कथे? ओ किलीम मंत्र जाप, बीज मंत्र हे काली के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। माँ भवानी के बीज मंत्र हे किलीम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ आबे भांची, हैं? हाँ, मोरो गिरहिक ल बनाहूं त हाँसथो। हाँ, भावना साहू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, तोर सद्भावना इसने लगे रहय। हे नी? अउ आबे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुंदर भावना कुमारी के सब परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। किलीम, अउ किलीम शब्द बीज मंत्र हे, हे नी, देवी के बीज मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, वो किलीम किलीम बोले लग गे सुबह शाम, ओकर मन में वो बसे रहय, किलीम मतलब का होथे, हे नी? वो अर्थ सोचत हे, लेकिन ओकर अर्थ बड़ विचित्र हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। हे नी? अरे माता के मंत्र जपने लगे, भवानी प्रगट जी होती है। अरे सुदर्शन के भाग जागे, भाग जागे। अरे वर मांगने को कहती है। माता के मंत्र जाप के जी माता प्रगट जी होते हैं। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे कृपा करो। हम पे दया करो, हम पे कृपा करो। ये बात हे, मंदिर जाए के जरूरत नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, ये मंदिर, ये मन मंदिर हे। हाँ, एकर ले बड़े अउ मंदिर नहीं पाते। कहाँ ईंटा पत्थर के मंदिर बनात रहे। बसा ले मन मंदिर में राम। सब भजन गात हे नहीं संत मन। ये मन मंदिर, एकर ले बड़े अउ मंदिर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये जेकर निवास करे, सुई कर मंदिर बन जाही। तब बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन। बंद करबो का? हैं? ज्यादा रात होत का? हमें उसने तो सुलबैहा तो हमें बोले के शुरू करें तुम्हें। हे नी, सब ला ताली बजाना हे जोरदार। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। ये मने मन में क्लीम शब्द ल बोले लग गे। क्लीम क्लीम बोलत हे, रोज दिनचर्या बन गे ओकर। क्लीम के मतलब का होथे, कोनो ल पूछे ल नहीं सकत हे। वो मन कलीप कह रहा है, कलीप मतलब नपुंसक। अब ये किलीम शब्द ल पकड़ लिस ओ। अब किलीम शब्द बोलत हे, एक दिन आदि शक्ति ल प्रगट होना पड़ गे। कहे लगे, बेटा, दिन अउ रात हर सांस में मोर नाम जपत रथा। नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर स्वरूप मैया, ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। सब ला ताली बजाना हे। आज प्रथम दिन एकरे सेती ये देवी भागवत के कथा हे, सुदर्शन, हे नी? एला देवी भागवत होथे, माता जी के कथा होथे ना, तब देवी भागवत में, हाँ, सुदर्शन के कथा आथे। एकरे सेती आज पहली दिन हे, शुरू दिन, एकरे सेती, हाँ, देवी भागवत के कथा बोलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कल तहन फेर शंकर जी धार उतरबो, हे नी? सब ला ताली बजा के भजन करना हे। नव दुर्गे नव रूप मैया हो, सुंदर मधुर स्वरूप मैया हो। नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर स्वरूप मैया, ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। नव दुर्गे नव रूप मैया, नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर स्वरूप मैया हो। ओ मैया वो पूजे सो पाए वरदान। मैया हो पूजे सो पाए वरदान। प्रथम पूजा तोर शैल पुत्री माँ पूजा होथे। सबले पहली होथे ओ मैया, सबले पहली होथे। नव दुर्गे नव रूप मैया, सुंदर मधुर। कई झन तो तरी धरे, का करना हे बजाने या कहीं। एको कनी गहू त तो बनही दाई हो, गहू त मोरो बल होही, है नी? पहली डोकरा मन गा, ता गा, है नी? हेलो। दासो अंगुरिया के दाई, अरजी करत। ये पुराना हे, दुकालू राम नी गाए अइसन, है नी? वाह, ये में अब्बड़ पावर, ई सेवा हे असली। वो जस पचरा ल गाथे वो दुकालू। कइसे? असली सेवा कबे पुराना सेवक मन, सियान डोकरा मन गही। अब ओमे 9 दिन ले नी खाए नी, सुते हे तेला उठ के भोजन पाना पड़ी। ये पावर हे सेवा, उही सेवा हे दादा। है नी, सिंगार जस पचरा। आजकल तो आज छट्ठी मन में चलत रथे। छट्ठी होथे काकरो घर तो लगा दे हे माइक वाला, "काली बघिया गे।" वो लइका बघिया जाही संभालबे दो कहा, जेला पाबे तेला लगाबे। अइसे ओकर अलग-अलग पर्व हे। छट्ठी में काली बघिया गे कही त वो लइका नी बघियाही, त तो झगरा होथे रात के भदा भद दे दना दन दो। अब काली जेकर प्रगट होगे छकाछक कटई बूता तो हे ओकर उग्र हे। अब जेकर पाबे तेला वो चलाए के नी होय। आजकल हमन ह बड़ विचित्र कर डारे हन, है नी? शादी होथे तिहाँ दुर्गा भजन, हाँ, छट्ठी होथे तिहाँ वह कंकालीन ल चढ़ा दे हन। त एकरे सेती सब देवता मन घलोक पगला जात। बेरा ल कुबेरा गाबे दो का कही। कइसे? पहिली देवता चघे त नवरात्रिच में, ओकर परब में, अउ आन दिन आ जाय नहीं, ते गांव के सियान मन डांटे, ते देवी देवता ते कहीं आज तोर परब में आबे, कहीं बिगड़े रहती ते बात अलग। अउ आज का, वह छट्ठी में जाय रहिबे, तिहां चघ जाथे। कइसे हो गे? कथे, हमला हूमे नहीं दे, वो मंद पिए मरत हे, काला तोला हूम जग दिही। ये सब दुख के कारण हे नी। तब सेवा काला कथे, पहिली पुराना सेवक मन गाय, सब ला गाना हे जोरदार, ताली बजा, हे नी। दासो अंगुरिया के दाई, अरजी करत हों, केवला सरना तुम्हारे हो माई, मैया केवला सरना तुम्हारे हो माई। दासो अंगुरिया के मैया, अरजी करत हों, केवल सरना तुम्हारे हो माई, मैया केवल सरना तुम्हारे हो माई। बालक बालक दाई मोर, तोरे वो सेवका हे, डंडा वो सरना परनामे हो माई, मैया डंडा वो सरना परनामे हो माई। बालक बालक मैया, तोरे वो सेवक हे, डंडा वो सरना परनामे हो माई, मैया डंडा वो सरना परनामे हो माई। खोली देबे, खोली देबे मैया, द्वारे केवाड़िया, आए हमें सेवका तुम्हारे हो माई, मैया आए हमें सेवका तुम्हारे हो माई। खोली देबे, खोली देबे मैया, द्वारे केवड़िया, आए हमें सेवका तुम्हारे हो माई, मैया आए हमें सेवका तुम्हारे हो माई। मैया आए हमें सेवका तुम्हारे हो माई। मैया आए हमें सेवका तुम्हारे हो माई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन हाथ जोड़े निवेदन करे लगे, माँ, आपके दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे। हे नी? आशीर्वाद मांगे लगे, कहे लगे, बेटा, जा मेरा आशीर्वाद। हे नी? अक्षय तुनीर दे लगे ओला, अक्षय तुनीर, धनुष अउ बाण। अब ये बाण में कभी तोर पराजय नहीं होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विजय धनुष, हाँ, विजय। दुर्गा जी दे धनुष ओला, कोन ला? सुदर्शन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जा, मोर आशीर्वाद, एक दिन तोर अयोध्या के राजकाज तोला मिल जाही, मेरा आशीर्वाद। अब अक्षय तुनीर दे विजय धनुष, ओमे पराजय होच नहीं सके। विजय धनुष माता के धनुष हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऐसे आशीर्वाद। एक मंत्र जाप करिस हे केवल क्लीम, वहू ल जानत नहीं सो अनजान में, अउ जान सुन के भजबे तब कतका पावर हो। अनजान में कलीम शब्द किहिस तेला वो किलीम समझ गे, अउ किलीम के मतलब नहीं जानत हे, अनजान में वो जपे लग गे। तिहां दुर्गा जी प्रकट होके ओला अक्षय तुनीर दे सकथे, त हमन जान सुन के भजन करबो त हमन ला कइसे नहीं दी? हमन तो जान सुन के याचना करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई झन मन जान सुन के देखावटी करके अउ बिगाड़ डारथे। हमन दुर्गा बइठाथन, नी जंवारा, एक घर जंवारा राखिन गा, अउ रेती बर गिन गाड़ी बइला में, अब बड़ारी बइला, रेती नानो रे जंवारा बोबोन कहिके। अब दू झन टूरा मन गिन, खन्नर, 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 घांघरा बंधा हे गिन, रेती जोरिन, अउ रेती जोरिन अउ आत रहा दू झन। अब बड़ारी बइला सादा सादा के, अउ दू झन बइठे हे, अउ रेती नानत रहा जंवारा बोए बर। दुर्गा माता कथे, "मोर जंवारा बोही कहाथे, रहा तो परीक्षा ले लेथों," कहिके निच्चट डोकरी बन गे, निच्चट। अउ घाव गोदार अउ माछी झुमात रहा, बइठ गे गा रद्दा में। अउ वो गाड़ी वाले मन आइन तहन कथे, "बेटा, महूं जाहूं, ई गांव बइठार लेना।" अइसे किहिस तो पाछू में रहा ते कथे, "चल, इहां जंवारा बोए बर रेती लेगथन, तिहां घउही मउही ल बइठारत रहा। चलो दा, ढनन ढनन माछी झुमात तेला नी देखत हे।" अइसे किहिस गा, गाड़ी दौड़ा दिन, नी बने डोकरी, ये जंवारा बोए वाला रेती हे, कहि दिस गा। अघवा गे, दुर्गा माता कथे, "ले, ले, ले, नी बइठारत हे," कहिके आघू म ओ 16 साल के छोकरी बन गे, अइसे दुपट्टा लगाए रहा, अइसे। अइसे, अउ छोकरी मन लगाही, डोकरी मन थोरे लगाही वो। अइसे, हाँ, अइसे चुंदी, बेग वेग, मोबाइल वोबाइल, अउ ओमन ला रुक कहिके नी किहिस, अइसे जाना हे कि इधर, अइसे अंगठा ल करथे, अइसे। अभी ते दल्ली म जाबे, एको झन मैडम संघर जाही, ओती जाना हे नहीं, त अइसे करही, अइसे। अइसे हमर गंवई गांव में अइसे कर देबे त झगरा हो जाबे। हमला ठेंगा देखाथस दुखही कही। अउ शहर में कहाँ च जाना हे त अइसने करथे, इधर जाना हे कही। अइसे रोकी तहन तो वो पाछू वाला कहत, "रोक ना उधर, उधर जाहूं" कहाथे कि तहन वो तो वो बइला नी रुकत रहे, तेला खींचत हे, होर, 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 वो बइला नी रुकत हे, तेला खींचत हे, दोकहा। कहाँ जाबे मैडम कहाथे, भाई पास के गांव जाना हे। आय आ किहिस अउ अपन सांफी ल जठा डारिस ओ। वो पाछू वाला हे, सांफी ला। अउ डोकरी बर, नी बने डोकरी, इहाँ जंवारा बर एती लेगत हन। अउ वो छोकरी ला वह सांफी ल जठा। आगू म बइठिस गा, अउ बइठिस तहन, कहाँ जाबे किहिस, अइसे देखिस, अउ मारिस कनपट लगा। मारथस, लहू धार ला लगई। ये लहुट के देखिस, तोला बइठारे हे ना, मारत, भदा भदा हुल दिस। अब प्रगट होगे गा बघवा वाली, दगा। कइसे? मोर जंवारा वांवारा मत बोबे, नी जे दूहूं तोला किहिस गा। काबर दाई? आघू म डोकरी रिहिस तेला कइसे नी बइठारे दोकहा। अउ छोकरी देखे तहन सांफी ल जठाथे। मोर जंवारा वांवारा मत बोबे, तोर मन में सद्भावना नहीं। कइसे? अइसे किहिन ओमन हाथ जोड़ लीन गा, दई, हमन ला झन खाबे, जंवारा ल बोन दे, आज ले मैं कोई छोकरी ल नी बइठारों, जतका डोकरी ते सब ला हॉस्पिटल लेगहूं किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज ले जतका डोकरी तिकरे सेवा करहूं मैं हा, फेर हे नी हमर जीव झन ले, वो तो शेरा वाली हे ना। तब शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसको तुम्हारा हाथ वो दुख पाए। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसको तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अक्षय, हे नी, तुनीर, अउ धनुष दे दिस ददा। वो अक्षय, हाँ, तुनीर के बाण सिराय नी, ना धनुष से जो बाण निकलही, वो पराजय के मुख नी देखे। विजय धनुष से वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वरदान मिलिस ओ, हे नी? अब सुदर्शन महाराज गालव ऋषि के आश्रम में आके कहे लगे, महाराज, मोला भगवती माता के दर्शन होय, धनुष प्रदान करे। बेटा, ये तोर जीवन के सबले बड़े वरदान हे, हे नी? अब एकरे बल में तोला अयोध्यापुरी के राज ल जीतना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हर कोई ऊपर एकर प्रयोग नहीं किए जा सके, हे नी? साधारण मनसे ऊपर अनहित करे बर एकर प्रयोग मत करबे कथे। हव गुरुजी। सुंदर, उही समय में कांसीपुरी में कांसी नरेश के बेटी शशिकला, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कांसी नरेश के बेटी शशिकला के स्वयंवर के याचना होइस, अउ स्वयंवर के अउ निमंत्रण राज राज में दे, त एक ठन कार्ड अयोध्यापुरी में घलोक दिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो युधिष्ठिर कहाथे रे, कांसी नरेश के पुत्री मुही ल वरण करही, पहिली मनपसंद वर चुनौती करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राठीन परंपरा रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गालव ऋषि ला संत महात्मा के नाम से निमंत्रण दे बर राजा कांसी नरेश पहुंचिस। अउ पहुंचिस तब कार्ड ल दिस अउ कहे लगे, गुरुजी, आप आशीर्वाद दे बर उहां पदार्पण करहू कांसीपुरी में, हे नी? अउ चेला मन ल घलोक ले आहू, संत महात्मा मन रही, सबके आशीर्वाद से मोर बेटी के, हाँ, स्वयंवर सफल हो जाए। अइसे किहिस तब भाई चेला तो सुदर्शन घलोक हरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ चले लगे साथ में, गालव ऋषि कथे, सुदर्शन, चल मेरे साथ, हे नी? वो जानत हे उहां का होही तेला। संत महात्मा मन दूरदर्शी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन ल लेके काशी नरेश के दरबार चले लग गे संत के। हाँ, बगल में ओकर आसन में बइठे सुदर्शन। अउ सब राजा बइठे, नेगी, जोगी, पांड़े, प्रधान। अउ ऐलान होइस गा, सुनो, सुनो, काशी नरेश के सुपुत्री शशिकला, जतका भी स्वयंवर में राजकुमार आए हैं, मन इच्छा वर चुनौती करेगी, जिसके गला में वरमाला डाल देगी, वही, हाँ, राजकुमारी का पति हो। ऐलान हे। अउ जयमाला ल धर के कुमारी चले जात हे, अइसे धरे हे जयमाला। एक लाइन पुर गे, एक झन अइसे रेंगे ल धर, हाँ दादा, तोरे म डारही दोगहा, मन पसंद रही त डारही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जयमाला हे, अपन पसंद आही सब ला देखही, पसंद आही तब एक घांव नहीं, तीन घांव घूमही। जे पसंद आही तेकर ऊपर डालही, अउ पसंद नहीं आही त नहीं डाले। ये त जे पाय ते कहा, हाँ, नहीं डाले उसन। अउ शशिकला एक लाइन पूरा होगे, एक लाइन पूरा होइस तब तो काशी नरेश के पत्नी रोय, मोर बेटी अइसने में कुंवारी रहि जाही, तइसे लागथे दई। एको झन राजकुमार उसने जी जतका हे ते हुड़मुड़हा सही दिखथे कहे। राजकुमारी अब्बड़ सुंदर, लक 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 लक, मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वह डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक होगे ते मन। हौ, ते जान दल्ली म भी रेंगत होही। अहाँ मोट मोट के मन। खाना खा लिए, कतनी खाही, दू खाही, आधा रात होगे ते। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवल काट डारथे, हाँ, देला। शहर मन में हम देखे हन, तेला बतात हन, हाँ, भांवल। ई पाबे ते छोकरी हो छोकरा, ओला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ दी, अउ मुड़ दी ते मुड़ दी, सुहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ ओला रंगई तरंगई जी नी जुड़ाय, हे नी? हाथ दे म लगाथे, का कथे? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जा, उसने ल देखथों त कहि देथों, "गुरुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहा गा मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अई अब्बड़ सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। कइसे? वो तो गड़बड़ होगे ददा। ये तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। लगन के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ये तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बना ना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बना ना। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। अउ सरगल के ते मर जाबे, मर जाबे। ये तन ला ते कतिक सजा। ये तन ला ते कतिक सजाबे। ओ तन ला ते कतिक सजाबे। ये तन ला ते कतिक सजाबे। फालतू सजावटी नहीं, भगवान बना हे, हे नहीं, अउ फेस हे ते हिसाब से मेकअप करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मेकअप काला कथे? मेकअप कमी हे तेला पूरा करे के, त पूरा हे तेला अउ कमी कर देथे आदमी, हे नी? अब भाई गोरा नारा सब बना हे, अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन, ज्यादा गोरा नहीं हे ना, ज्यादा काला नहीं हे। एक ठन खिलाड़ी आय वेस्ट इंडीज के, वेस्ट इंडीज, बिरबिटा करिया, दांत भर चक ले दिखे अंधियारे चिता। कइसे? अब एक ठन अफ्रीका का, वो तो चुंदी तक पंडरा, सरकारी बरहा सही। तगा, सेठरा, घेसरा मछरी सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष मन, ज्यादा गोरा नइ हन, ना काला नइ हन, सांवरापन। हमर भगवाने मन सांवरा हे उसने। तगा, हे नी? मेरे सांवर सनोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवर सनोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवर सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे सांवर सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है। आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है। आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है, आँख वालों ने है तुमको देखा, कान वालों ने तुमको सुना है। मेरे सांवले सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है? मेरे सांवले सलोने गुरुजी, तेरा जलवा कहाँ पर नहीं है? तेरा जलवा कहाँ पर नहीं है? तेरा जलवा कहाँ पर नहीं है? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुदर्शन महाराज गुरु जी के बगल में बइठे हे। जतका राजकुमार गे रहय, ते मन ल सब ल देखे लग गे। नशाबाज ह काला बने रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका राजा गे रहय उहाँ, ते मन कइसे हे? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त उहाँ मन इच्छा वर प्राप्त करना हे कुमारी ला। ओ घूमत हे, ओकर पसंद आही ती बात हे। अउ उसने बात ही बस्तर में अउ हे। अभी भी चलत हे ओ बस्तर में। हमन कीर्तन बोलत बोलत उसने चल देन बस्तर, कोंडागांव, परसागुड़ा गेन, केदार कश्यप घर, बलिराम कश्यप मंत्री, तहन उधर खुसर गेन ददा, ओती हल्बी भाषा चलथे। ओले सरा, ओले सरा कथे सब। ओले सरा मतलब इधर सरक जा कहे। हल्बी भाषा हे। हमन कथन इधर आ जाओ, सरक जाओ। त उधर ओले सरा कथे, मतलब इधर आ। अउ कीर्तन बोलत बोलत चल देन, त रोडे रोड में बने हे, तहन बगल में सब लिंगोटी वाला हे। अब बड़ बड़ फरसा भी धर रथे, कीर्तन सुने लही फरसा धर के चलत रहय, ले, हाँ, चलो आरती जलाओ, कहाँ टंग ले उठ जाय फरसा ल धर के, अउ चलन दे कहाय, त हमन एती नी देखन, एला देखन, का ठिकाना हे बबा, इकर गोंदैया मन के, सही नहीं? त सात पारा कथे उधर, सात पारा, रात के आबे त उहाँ नाका वाका, इकर नाका हे ना, तुँहर गाँव के पार अइसे, उधर रोड में नहीं हो, वो नाका बंद रही, तेल खोलैया नहीं रहा। ते गाड़ी ल उतार, तिही खोल, ते लगा, बंद कर अउ जा। उहाँ ड्यूटी रही, ते ढीस दिही उधर। अइसे उधर चल दे, वह बस्तर इलाका गए, त उधर ठन नियम हे कथे, कोनो छोकरी के पसंद आगे नहीं, छोकरा कान के एक मुटका देथे कथे। हाँ, कोनो मान लो छोकरी कोनो छोकरा ल पसंद कर डारी, त उठा के मुटका मारही ओला। जवान छोकरी एक मुटका मारही, अब सही किली बिली नहीं होबे जी, अलकरहा मारही त, अब भकाक ले मारही, ते कइसे मारे रे, जबरन के ते मारे ल गे नहीं, तहन फंसे, ते शादी होही ओकर संग तो। उसने राज में चल दे रहेन हमन कीर्तन में, बतइन, हमर डहर त इसने होथे गा, अइसे किहिस गा, मैं केहेंव भले मार खा लूँ रे, कोई नहीं उठना। का ठिकाना हे बाबा? अई नी? ए देह बने बजाथे रे, कहीं भक ले दे दी, का ठिकाना? त हमन दुए चार दिन रहेन उहाँ ले, नहीं भैया, अब समय नहीं हमारे पास, हमन काय के सेती भागत हन, तेला हमन जान। का ठिकाना हे गा? भकाक ले दे दी त। अई नी? भले बर बिहाव नहीं होई, मार तो खाबे जबरन के। है नी? अब एक दिन मारही, दू दिन मारही, अउ जे दिन ले रबे, ते दिन ले रोज मारही, थोरे सहिबे। एको दू मुक्का घुस्सा म दे पारे, फंस गे, खतम हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त हमन नी गेन उधर, अब्बड़ आथे उधर, बीजापुर से आगे कीर्तन, अब पाँव परत हन भैया, नी जान उधर, कहाँ तमाशा, हमन मुटकौल खेले बर नी जात रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी कई ठन परंपरा बड़ विचित्र हे। राजा मन के उसने परंपरा रहिस हे कि स्वयंवर में लड़की चुनौती करही। आजो काल उसने हवे, लड़की लड़का के मन पसंद गा कथे, है नी? लड़की लड़का मन पसंद होगे, त सियान मन पहिली पसंद करे, तहू अब्बड़ सुंदर गा। हव। जा रे, उहाँ लड़की देख के आ, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे आजकल, देथे त ते टूरा टूरा आबे, तोरे लई पहिर के निकलही छोकरी, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मारबे अजरहा, काम बुता ल नी सके। हमन किसान आदमी हन, नौकरिहा के लइक ले पढ़ई लिखइया, अउ कमइया के लइक कमेलिन खोजबे त तो बनही रे भाई। त सियान अपन घर के हिसाब से मांगे, कइसे? घर के काम बुता ल झेल डारे, हांड़ी ताली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, तइसने बहू ल मांगही। त आजकल वो सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। छोकरी ल देखथे सियान मन त पहिली पाँव ल देखही, पाँव ल। बने दंदन ले माढ़े पाँव। खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। छोकरी के पोंडा झन परे, बने दंदन ले माढ़े, न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे, वो अइसे करके रेंगही तेला। हर चीज ल परखथे सियान मन। अब आजकल के टूरा मन वो पहिरई ओढ़ई मेकअप ल देखिन, जोरदार हे, बाद में तलाक होथे। अउ का हे, हाँ? नावा नेवा निकले होगे तलाक। 3 महीना होत हम पेपर में पढ़े, नावा नेवा नीन के। एक हफ्ता होइस कोर्ट मैरिज होइस, एक हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है शादी हुआ, किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा कथे, "नहाय नहीं दुखही।" नी नहाय तेकर, एक एक हफ्ता नी नहाय ते मइलोगन ल कथे राखही वो बसौना ला। त नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त गिरस्ती बने चल सकथे? त सियान मन के हिसाब से बर बिहाव घलो करो रे भैया, हे नी? भले तोर पसंद हे गा, लेकिन ओहू मन ल पसंद आय, अइसे काम करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुदर्शन बइठे रहा, तेकरे ऊपर जयमाला ल डार दिन गा, ते तो साधु भेष में रहा, अउ साधु भेष में रहा तेकर, हे नी, अवहेलना करे लग गे छत्री मन। हाँ, खड़े हो गे, अउ खड़े हो बोले लग गे, "काशी नरेश, हमन मन के अपमान करे बर राजकुमार बलाय रे, तोर बेटी जब वो साधु ल वरण करना रहिसे, त हमन ल काबर बलाय?" के तलवार निकाले लग गे, "हमर में से कोई भी राजकुमार ल एक झन ल चुनौती करही।" गुरुजी गालव खड़े हो गे, अउ गालव खड़े होइस अउ कहे लग गे, "देखो, हे नी भाई, ये मेरा शिष्य है, अलग बात है, आप भी किसी गुरु का शिष्य होगे, हे नी, सब झन शिक्षा अध्ययन करे हो नी?" कथे, "हव गुरुजी।" "हव, त यहू मोर शिष्य है। अब एकर से ते प्रमाणित नहीं होथे कि साधु हे कहिके, भाई, एकर पढ़े का भी उम्र है, शिष्य है।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर कुल का है, तेला बताओं किस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुनो, अरे ध्रुव संधि राजा अयोध्या के, ओकर बेटा हरे भैया, ओकर बेटा हरे भैया। सुदर्शन नाम हे, सुदर्शन नाम हे, सुमति एकर माता, सुमति एकर माता। सुदर्शन नाम, सुदर्शन नाम हे, सुमति एकर माता, सुमति एकर माता। राम सिया राम, राजा राम, सीता राम। राम सिया राम, सीता राम, राजा राम। ओ राम, राजा राम, सीता राम, राजा राम। राम, राजा राम, सीता राम, राजा राम। अब बोलो, जतका रहा गालव ऋषि के मुंह देखे लग गे रे, ये तो छत्रपति ध्रुव संधि हे नी, अउ सुमति रानी ओकरे पुत्र हे जी, एला त आग में जल गे हे कहत रहिन हे, कथे नी जले, ये मोर आश्रम में आश्रय ले। पिता बीत गे, अब पति बीते के बाद सुमति रानी अउ ओकर पुत्र अउ मंत्री मोर आश्रम में निवास करे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकरे ज्येष्ठ पुत्र हे किही, तब तो जतका तलवार निकाले रहे ते मन सब खसरंग ले तरी म भर दी। हमन नहीं भैया, छत्रपति राजा हे, हमन तो टैक्स पटानी यार, उहाँ कहात हे। हे नी, ओकर संग थोरे वहाँ लड़ाई करबो। हाँ, ठीक बात हे, सब सहमति दे दिन, लेकिन एकर मन खटक गे, ये मतलब मर गे कहत रहे, इकर रहत ले मैं राजा नहीं बन सकों। केवल एके झन के मन में खटकिस, काकर मन में? युद्धजीत, जे ओकर मौसी दई के टूरा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर नाना के साथ में गे रहा, कइसे करन नाना जी? उहाँ त नहीं बोल सकेन, सब राजा समर्थन में, त एक काम करो, रास्ता में नहीं, एला घेर के समाप्त कर दो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त गालव ऋषि के आश्रम अउ कांसीपुरी के बीच में एमन सैनिक सजा के देखत हे कि यही अकेला हे, ओला समाप्त कर देबो अउ कन्या ला जबरदस्ती हरण करके लेके जाबो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त सुदर्शन ह का मामूली थोरे बाबा, गालव ऋषि सन में हे, हे नी? अउ धनुष निरती तभो ल गालव ऋषि ओकर साथ में, महात्मा मन कोई नानमुन पावर के नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच रास्ता म आड़े आगे, कहे लगे, कन्या ल छोड़ दे, अउ ते प्राण बचा के भाग जा। हे नी? ये कन्या ल मैं अयोध्या के राजकुमारी रानी बनाहूं, अउ तोला मौत के सैया म सुताहूं किहिस। तब तो गालव ऋषि, हाँ, लाग गे लिस गुरुजी, अब ये धनुष ल चलांव कि नी चलांव कथे, ले अभी उपयोग आगे कर, चला ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कालव ऋषि बइठे आसन लगा के अउ धनुष संधान करिस गा। वो तो चारों तरफ सैनिक घेरे हे। हाँ, सैनिक मन मंझनी मंझना आ रहा हे, ते मन कथे, "काकर सन लड़ाई करबो न यार?" कथे, "उही तो हे, त अपन ह नी आतिस जी, भोग देतिस, चल देतिस। हमन ल किली बिली मंझनी मंझना रेंगवात हे," कहा। भइया, वो गालव ऋषि सन में एके झन, एक झन कभी। अब वीर आसन बइठ गे अउ रचरचात ले बाण ल खींचिस गा। अब बाण ल खींचिस तब मंत्र पढ़त हे सब सैनिक मन, दिन्नर दिन्नर वाला हे ओ मन बिचारा मन, ओ मन मंत्र तंत्र वाला ल का जाने, कइसे अब्बड़ जुआन ले हे करथे जी, कथे, "ओ अपन देवी देवता ल पाँव परत होही यार," कहात। ए मन सीधा जाव लड़ाई करे वाला ल जानथे। अब भई 1000, 2 लाख सैनिक हे, तब वहाँ बाण संधान एके झन करत हे, तब मामूली बाण थोरे छोड़ही। वो बाण में मंत्र पढ़त हे सुदर्शन। अरे बाण, अरे बाण, तू तुरा चले जाना, तुरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर दुश्मन मारे आना, दुश्मन मारे आना। तुरंत जाकर, तुरंत जाकर दुश्मन मारे आना, दुश्मन मारे आना। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। बोल दुर्गा मैया की जय। बाण चले लगे, रमझम रमझम बाण चलत हे। एमन धरिन तलवार, एक ठन बाण हे कहत रहते, पानी के बरसा सही बाण बरसे लगे गा। अउ दिन्नर दिन्नर कहा, कहाँ दिन्नर दिन्नर? पानी बरसत हे बाण ह, तेला एक ठन तलवार में काटे सकबे? भस ले परे। ये दई मर। कुकर्मी सन में रबे तहू फल पाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब सैनिक धराशायी हो गे, युद्ध जीत के बाण गिर गे, धनुष गिर गे, है नी, सिर के मुकुट गिर गे, ध्वजा पताका गिरे लग गे, पराजय हो गे, कहे लग गे, "जा तोल जीवन दान दे दे, छोटे भाई मार के का करो?" अउ राजकाज तुही ल मुबारक हो भइया, जा, हमला राजकाज नहीं चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पराजय होके वापस आई, तब नगर में बात फैले लग गे कि हमर अयोध्या के राजा हार के आहे, काकर सन कथे, वो तो बड़े के, है नी, रानी के बेटा जियत हे कथे या, काला मारे हे, जियत हे, दोकहा मन मारे बर आगी ले देरी। गांव भर बागी हो गे, बड़े राजा ला, है नी? हाँ, बड़े पुत्र सुदर्शन राजकुमार, उही राजा बनही कहिके आंदोलन कर दिन गा जनता मन अयोध्या के। का करे अब, राजा सुहाबे नी करही, कुकुर नी पूछत हे त काला राजा हे। का करे सुमति, अयोध्या जी जाके गालव ऋषि के चरण कमल अउ सुमति के चरण कमल में ओला गिरना पड़ गे, "दीदी, तिही बड़े अस अउ तिही राजकाज ल संभालबे, तोरे ज्येष्ठ पुत्र ह बइठही गद्दी में, मोर से बड़ा पाप हो गे, मोला जी, है नी, तोर दासी बतौर राख ले रबे।" कहे लगे, "बहिनी, ते मोर बरोबर रानी अस, ते छोटे माँ अस, है नी, मैं बड़े माँ हूँ। हाँ, अब ये बेटा हे, ते तोर बेटा हे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओतका दुख दे हे ओला, मारे बर याचना करी, तब ले देख ले, जेकर आत्मा खुल्ला रथे नी, हाँ, तेह बिल्कुल ओला आशीर्वाद दिही, ओ श्राप देबे नहीं करे कोनो ला। दुर्गा मैया की जय। अब उही भाव रखो, तब जीवन में कल्याण हे। वो दुश्मन सन घलो गोठिया दे, वो पानी परत हे, ते पाँव परत हे, पाँव परत दीदी कही, ओला खुशी रह कहना पड़े, नहीं कही कीरा पर के मरही। ते पाँव पर, वो तोला देख के नहीं कही, तन तेल देख के कही, खुशी रह कही। है नी? एक दिन पाँव परबे खुशी रह, दू दिन पाँव परबे खुशी रह, तीन दिन पाँव परबे खुशी रह बहिनी, चार दिन पाँव पर, साग वाग नहीं देस रे, नहीं गोठियात रे, ते नहीं गोठियात। जम गे ना? तो भाई अपन तरफ से दुश्मनी खतम कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई चार दिन के जिंदगी हे, काकर सन दुश्मनी लेबे, कबे मरबो तेकर कोई ठिकाना नहीं हे, कोनो सर्टिफिकेट नहीं धरे हे ना, हमन अतका साल जीबो कही। अभी कोरोना आ रही ते में देखो देखो हो गे रिसे। महूँ ल होगे तइसे लागथे बहिनी, नी बाँचों तइसे लागथे का। है नी, एक कनी खांसी धरी ते कोरोना, कतका डर हो गे रिहिसे। भगवान जचात रिहिसे कि समझो, कब मर जाबो तेकर कोई ठिकाना नहीं, अपन महत्व ल समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो समय ला भगवान बना हे, समय के हिसाब से आदमी परिवर्तन भी करना पड़थे, गलत होगे ओला सुधारना भी पड़थे, है नी? सुमति रानी ला स्वागत करके अयोध्या में लेगे लग गे गालव ऋषि जाके, वशिष्ठ महाराज कुल गुरु सुंदर सुदर्शन, है नी भाई, शादी तो होगे हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंवारा त युवराज कहावे अउ शादी होगे तब महाराज कहावे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुदर्शन अउ शशिकला बइठ गे, दोनों राजा अउ रानी के रूप में देख के ध्रुवसंधि राजा अउ सुमति रानी ल फभे रहय ना, तइसने मन दिखे लग गे। सब नगर के मन उत्सव मनाए लग गे, है नी? हाँ, अयोध्यापुरी मंगल गाए लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मंगल गाइए सब मिल आवो री सजनी। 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 आज कैसो दिवस सजनी। आज कैसो दिवस सजनी। देनी बधाई गाइए, देनी बधाई गाइए, सब मिल आवो री सजनी। मंगल गाइए सब मिल आवो री सजनी। सुंदर बधाई दे लग गे राजा अउ रानी शशिकला, है नी? अउ सुंदर सुदर्शन महाराज दोनों अयोध्या के गद्दी में बइठ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु का आशीर्वाद से, दुर्गा माता का आशीर्वाद से अयोध्यापुरी में धर्म के नगरी में धर्म के राज चलाए लग गे सुदर्शन महाराज। त दुख आथे, ओकर बर तैयार रहना चाहिए, सुख आथे, तेकरो बर तैयार रहो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुख मिलत हे त एकदम से सुख में प्रफुल्लित मत हो, कब दुख आही ओकर पीछे में दुख हे, है नी? अउ दुख आथे त एकदम से दुखी मत हो, ओकर पीछे में सुख हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुख अउ दुख ये दोनों पहलू हे, अउ सुख आथे मतलब दुख आही, अउ दुख आथे मतलब सुख आही। दुख होगे त एकदम दुखी मत हो जा, सुख आबे करी। अउ सुख आगे त एकदम से सुखी घलोक मत हो जा। हाँ, बरा खाए के जुवार ओ मसर मसर जमा। अउ कहीं नहीं रही ता, कहीं नहीं, भगवान हमला सजा देथे। या, अउ बरा खाए के जुवार तो नहीं सुरता करे भगवान। तो हर चीज में भगवान के मन लगाए रहो, इही सदगति ल देथे दाई ददा हो। तो सुदर्शन महाराज सुंदर अयोध्यापुरी में धर्म के नगरी में राज करत हे माता दुर्गा कृपा से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। चिखली पावन धाम की जय। हमर पावन धाम ग्राम चिखली के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी भोजन से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल दुर्गा मैया की। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूरो, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की। जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दासो, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की। जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। देहु नयना महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। जय दुर्गे अम्बे भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। जय जोर से बोले लागही दाई। चलो जयकारा जोर से हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शीतला मैया की। जय। अपन अपन दाई ददा की। जय। अपन अपन घर वाला। भाई, नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अपने भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, या राम राम राम। हरे रामा रामा ये ऐसे राम। ई चीज करनी। स्वर्ग जाना हे ना, ओला देखत हस ना, के ठन हाथ हे? आठ ठन, हे नी? अउ सबो छतरा हे बिचारी, काबर ओ ठेका ले हे? सब ला कम से कम दू ठन हाथ ला टांग, जे नी टांगे तेला भक ले दे ओला। जा सुतबे दुखही, नी भजन नी करत ते काबर आ? हाथ ऊपर जोरदार, इधर डटो, जगह नहीं हे, इधर आओ कत। इधर डट के बइठो, अउ वहीं ते मन ओती बइठत जाई। तहू मन आ जाव, चारे झन हो। आप मन लागत, एती आवे हाथ जगह। उठ ना वो। तुम्हरे चांवरा बइठे रहो। हाँ, एती आव कहत। हाँ, काबर अइसे देखे बर मुश्किल होथे ना। हे नी, सामने में आके बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो, सब लोग भजन करना हे, मन आनंद हो जाए। हे नी? जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, लखना सिया रामा। जय सिया रामा। हाथ अइसे। उचला कहात हो का वो? हाथ ला टांगो, स्वर्ग जाना हे कि? किसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। ओ, जय सिया रामा, लखना सिया रामा। लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। नील जलध नील मणि परिपूरन कामा। नील जलध नील मणि परिपूरन कामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला माता की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन, अब समझ जाओ घेरी बेरी कबो, है नी? एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ध्रुवसेन हे राजा, लीलावती हे रानी। ध्रुवसेन हे राजा, लीलावती हे रानी। उनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। ओ, एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या में राज बसा हे दुरुसंधि राम के राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण के पुरखा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तो मतलब सूर्यवंशी कथे, सूर्यभानु नाम के राजा रहिसे, एकरे सेती ओकर वंशज ल, है नी, सूर्यवंशी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रघु नाम के राजा होइस, एकर सेती राम मतलब रघुवंशी घलो किहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे वंशज से आज जाने जाथे। कई झन गौंटिया पारा, कहाँ जात हस गा? कथे गौंटिया पारा। आजकल कोई सब गौंटिया हे। 1 रुपया में चाउर मिलत, कोन भूख मरत बता? सब तो गौंटिया ही करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हस गा? मंडल पारा। काबर पुरखा मन पहिली मंडली करत रहिन हे, है नी? कहाँ जात हस गा? माल गुजार पारा जात। अइले देख ओकरे गुजारा चलत हे। अब माल गुजार कहाथे, काबर सियान मन अच्छा करम करे रहिन ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अच्छा करम करथे त ओकर वंशज ला ओकरे नाम से जाने जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या में राज बसा हे ध्रुवसंधि नाम के राजा। हाँ, अयोध्या कोन हे? है नी, बैकुंठ के आधा टुकड़ा हे अयोध्या। ये धरती नहीं होय अयोध्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, अउ मधु अउ कैटभ मन कोन रहिस? माँ दुर्गा के परम भगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्गा से अइसे वर प्राप्त करे रहिन हे कि त्रिलोक में ओला हराने वाला कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी थर्रा गे, कइसे करों ददा लड़ई? है नी, ये मतलब मारे नहीं सकों मैं। तब विष्णु जी 1 महीना के समय मांगिस ओमन ला। है नी, मधु अउ कैटभ ला कथे, मोला 1 महीना के समय देव, तहन लड़बोन। कथे, ले 1 महीना दे देथन समय, लड़बे तो। अब 1 महीना ल विष्णु जी का करिस? शक्ति आराधना। प्रेम से बोल शक्ति मैया की जय। दुर्गा जी कृपा से वर प्राप्त करके ही मधु कैटभ ल मारे। एकरे सेती मातृ शक्ति ल बड़े बताए गे, है नी? अउ चारों जुग में मातृ शक्ति से ही दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तब तो देवी सन में देवता हार जथे। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई। भजन वो माता के सेवा हे। सुकुरदुम हो जाथो, सब ल भजना हे। ताली बजा के। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया ओ भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मधु अउ कैटभ ला मंथन करके विष्णु विष्णु जी ये धरती के निर्माण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कोई चीज गिर जाथे नहीं, फूल पत्र गिर जाही, त वो फूल ला उठा के भगवान में नहीं चढ़ान। धरती अपवित्र रहे का? भाई, वो तो माता हे, उहीच ले तो फूल उपजे हे। त वो धरती में गिर गे फूल हा, तेला काबर भगवान में नहीं चढ़ान? वो मधु अउ कैटभ ला प्राप्त हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती में गिर गे त अशुद्ध हो गे, अइसे बात नहीं हे भाई। वो धरती से जतका भी पदार्थ हे, सब उत्पन्न होथे, त वो धरती में फूल हा गिर गे, त वो तो पवित्र हो जाना चाहिए। वो काबर भगवान में नहीं चढ़े? धरती में गिर गे, ओला तोला प्राप्त हो गे भैया, मोला प्राप्त नहीं होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एकर सेती धरती में कोई चीज गिरथे, पूजा पाठ के समान, वो मधु अउ कैटभ ला प्राप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मधु अउ कैटभ से बने हे शरीर। हाँ। अउ काशी भगवान विष्णु जी, हे नी, शिव जी अपन त्रिशूल में बसा हे ओला। काशी ये धरती नहीं हे, अलग धरती हे वो। ओला त्रिशूल में बसा हे काशी ला। त इसने अयोध्या हा बैकुंठ के आधा टुकड़ा हे, हे नी, तोर पदार्पण होने वाला हे महाराज ये धरती में। त मधु अउ कैटभ के शरीर से ते बने हे। त तोर पदार्पण होही तब धरती के निर्माण करे लागही। विष्णु जी कथे, अउ का धरती के निर्माण करबे भैया, आधा बैकुंठ ल लेग जा। त एकर नाव का नाव रखबो? कथे, आधा को दिया इसलिए अयोध्या होगा, जाओ। बैकुंठ के आधा टुकड़ा ल दे दिस, एकरे सेती एकर नाव का नाव रखबो? कथे, आधा को दिया इसलिए अयोध्या, हे नी, अयोध्या नाम रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही अयोध्या में राज करत हे ध्रुवसंधि राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ध्रुवसंधि, अउ ध्रुवसंधि, हाँ, के माता के नाम, बड़े रानी के नाम सुमति हे अउ छोटे रानी के नाम लीलावती। दू सउत ओमा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दू झन सउत हे, बाल बच्चा नहीं हे गा, धर्मात्मा जीव हे। राजा धर्म के नगरी बसाए अयोध्या अउ राज करत हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे। दूसरा के पुत्र ल देख के बड़े रानी के आत्मा अब्बड़ दुखे, हे भगवान, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। का करम करे ते मोला एक झन तो पुत्र दे देतिस कहिके दूसरा के बाल बच्चा ल देख के रानी रोय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, आज भी जेकर बाल बच्चा नहीं हे, वो माता मन ला कोनो देखना पसंद, दुखही मुंह देख डारे बिहनिया ले। लोग ला लइका ते का जान हिया कहात रथे, हे नी? काकरो लोग लइका ल उकर घर जान देथे, झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते का जान हिया। अरे बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो केहे ल काकरो जनम नहीं होय, काकरो केहे ल काकरो विवाह नहीं होय, अउ काकरो केहे ल कोनो मरे नहीं। उसने होतिस दुनिया में कोई नहीं बांचते, सबके दुश्मन। हाँ? त गा, हमर का दुश्मन नहीं होही? महाराज के महाराज दुश्मन। एकर चलथे रे हमन मरिच जती ते हमर बनतिस। कइसे? हे नी? त गा, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन। कइसे? बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। हाँ, भोरहा मत रबे, घरो घर के बुता हे। वो तीजा जल्दी बहू नहीं तो सास बखान। एकर रोना परे ते अतका दिन होगे नहीं आतिस या। सरी सबके बहू बेटी आगे, एकरे छमई के एक हाथ। अउ आगी लगाय ल परोसी अउ आए। आ गया तोर बहू आही परोसी, इतनी जान में दुख ही, जान सुन के आए हस। कइसे? वो सास के अउ करेजा म आगी बारत हे। हाँ, आ गया तोर बहू कथे कना ही, सबके बहू बेटी तुंहर घर आवा, मैं के हाँ आगे। दू दिन रही, तीजा रहिसे आगे, मैं दबा के रखे हूँ, कहात रथे। ओला अउ आगी बतात हो। कइसे? वो बखानी बिचारी। अब वो बहू आई नहीं, घर डेरोठी में पाँव नहीं राखे, ओला लड़ावा, तोला त अब्बड़ बखाने रे, तोर सास ह। दे दे। वो बिचारी रोटी धर के आथे, ते ओला दे दी, सास ल नहीं दे वो। ऐ नी, एकर रोना परे ते ह, सबके मइके माई ते हमन नहीं जाबो या, एक दू दिन नहीं रबो। खाए के जुआन खांसथे, कन मुर्दा निकले ते खाए। अउ सास के बखाने ले बहू मर जाती, बहू के बखाने ले सास मर जाती, त दुनिया में कोनो बांचते न का कथों। काकरो केहे ल कोनो नहीं मरे। कइसे? वो सब भगवान के हाथ बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने होतिस त कोई चीज नहीं बांचतिन गा। माता मन तो रट रट ले फोरथे एला। वो कतको जुआन हो, अइसे करही पट ले फूट जाथे। हमन पिराथे भाई, तुही मन सको। कइसे? त काकरो कहे ल कोनो मरतिस त बांचतेन कोनो, अइसन नहीं। काकरो कहे ल काकरो जनम नहीं आय, बाल बच्चा देना भगवान के हाथ बात, काकरो कहे ल नहीं आय। हाँ, ते सोचबे तभो नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक वो नहीं सोचही नहीं, जीवन सफलता नहीं हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन रात दिन भले कथा सुनाथन, लेकिन ओला जीवन में अमल नहीं करन ना। भगवान राम के अवतार, है नी, चौथापना में दशरथ के चुंदी पाक गे, तब वो भगवान के अवतार होइस हे। त दशरथ अउ कौशल्या का पाप करे रिहिस होही ददा? ओमन तो वरदान मांगे रहिन हे कि अगले जनम में मोला पुत्र रूप में मिलबे कहि। अउ शादी होतिस, साल भर नहीं बीतिस, आ जातिस। त वहाँ आधेर उम्मर होगे, चुंदी पाक गे, तब भगवान असन के अवतार होहे। त हमर घर के बेटी बहू मन के गारंटी का साल भर में लोग लइका आ जाही कथे। त आजकल के सास मन उसने, उही कहिन कुछु ते। सब घर नाती नातरा आगे, बहिनी हमर घर कहिन, त तिही बना दान ना। कइसे? साल भर के गारंटी, बेटा बहू के लोग लइका आ जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जरूर कथा सुनथन, लेकिन जीवन में अमल नहीं करन, इही दुख के कारण हे ना, है नी? रानी, राजा के अब्बड़ सेवा करे, राजा धर्मात्मा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रजा ल पुत्र भांति सेवा करत रहय ददा। अजी जासु राज प्रिया प्रजा दुखारी, राम हो सिया राम। जासु राज प्रिया प्रजा दुखारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल प्रिया प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हे, त राजा ल नरक भोगना पड़थे। वेद पुराण बतात हे, रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना हे त कइसे करना हे, तब वेद पुराण पढ़ ले ददा, रामायण खोल ले। तुलसीदास लिख दे हे, जेकर गांव में सियानी करत हस अउ गांव के जनता दुखी हे ना, त सियान ला नरक भोगना पड़ही। घर के सियानी करत हस, कइसे? अउ परिवार दुखी हे, त घर के सियान ला नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना कोई मामूली बात नहीं हे। सियान अउ घुरवा, नानचन लइका कही तेकरो बात ला तोला सुनना हे। सही बात हे ता, कइसे? अब आजकल ते सही बात ला कही देबे त हमर असन सियान ला बोलबे ते हरे कहात रथे। अरे भाई, सही बात ला तो लइका घलोक बोल दिही का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान अउ घुरवा कथे, जइसे घुरवा में ते कहीं फेंक दे, वो पचो देथे वो। कइसे? हाँ, वो खातू बना दिही, वो खातू ल उल्टा कर दे, तू खा। कइसे? वो अनुपयोगी हे नहीं, बेकार हे दुनिया भर, ते कचरा ल फेंक दे, ओला उपयोगी बना देथे। सियान के उही बात हे। कइसे? वो गलत आदमी घलोक बोलत हे नहीं, तेला अपन शब्द में अइसे सुधार दिही, त ओला क्षमा मांगना पड़ जाही। उही सियान हे ददा। त आजकल बड़ विचित्र हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही, त ओकर मीटिंग वीटिंग नहीं होय। ओकर होगे का मीटिंग का, कहाँ रे, त हमन निपटा देन का। अउ कोनो छोटे आदमी गलती करन दे, अइसे मीटिंग करही, ते थारी लोटा के बेचात से डांट लिही नहीं, उसने सियान कीरा पर के मरथे ददा। रामायण में लिखाय हे भाई, मैं नहीं कहात। अब घर के सियानी करत हो, दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। घर के सियानी ल माता मन करथे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर कर दिही नी, त वो सास ह कीरा पर के मरही, ओकर बबा नी बांचे। बहू दोनों तोर हरे का, अब ओमे अंतर करे का जरूरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त सियान ला, हाँ, सब ले एके लाठी में समोखे लागथे ओला। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा से कछेरी जाय, कछेरी ले घर आत हे, राजमहल में आराम करिस त रात के नारी मन दोनों सेवा करत हे, बड़े रानी मस्तक दबात हे अउ छोटे रानी चरण दबात रहय, पति चरण सेवा करत हे। अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। एक ही धरम, एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी के आत्मा दुखत हे, बड़े रानी के आंसू हा टपक गे गा मस्तक में, बड़े रानी मस्तक दबात। अउ लीलावती ल कोई मतलब नहीं हे। हाँ, दोहों खाए अउ सुते दुखही। ओला लइका से मतलब, न पति से मतलब, कोई मतलब नहीं। बड़े रानी ल दुख हे। अब बड़े रानी के आंख के आंसू टपक गे कहाँ? मस्तक में। राजा उठ गे, रानी, कहीं चीज के दुख हे ते बता। भगवान के दे राजपाट सब हे, सब हे महाराज। सुंदर देवता बरोबर पति मिले, लेकिन का करबे, नारी के जीवन कब सफल होथे? जब पुत्र आथे तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोन जनी का करम करे, एक झन तो बेटा भगवान दे देतिस, तब बड़े रानी किहिस ते बात ला राजा कहे लग गे, भगवान के हाथ बात हे वो बाल बच्चा देना। अउ तोर मन अशांति हे, त जाबो काली कांसीपुरी जाबो, हे नी? हाँ, कांसीपुरी जाबो, चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे, ले ठीक हे भाई, चल देबो, का होही। तहू जाबे छोटे रानी? कथे, तब जबरदस्ती हव किहिस ओ, ओकर मन नहीं हे, तभो कइसे करी? अब ये जही त हमू मन नहीं जाबो, दर्शन नहीं करबो, घूम घुमा के आबो कही। उसने कई झन पूजा करे ला आय, भले रही, हाँ, लेकिन उकर ध्यान अंते रथे। भाई, आज पहली दिन हे माता के दरबार, 9 दिन लगही, कम से कम 9 दिन में आत हो तो बिल्कुल सात्विक विचार से आओ। अब जइसे सोचबे तइसने देथे वो, हमें बता दे। हाँ, एक झन लइका ल धर के आय कथे, गइस ने दुर्गा बइठे रहय, महिषासुर ल अइसे भोसत हे तइसने। अब एक झन टूरा ल धर के आइस, वो टूरा रहय पुच पुचहा, ओकर लइका ह, ओकर लइका अइसे देखिस त दुर्गा माता ल नहीं देखे वो, वो भोसे रहय तेला देखे, से करे वो, हाँ, बड़ बड़ मेछा। त वो ओकर दई दुर्गा माता ल पाँव परे, त वो टूरा कहा, "ए माँ, ए माँ।" "कइसे?" "उ दो हमर बाबू सही दिखत हे वो।" ओकर ददा के घलोक मेछा रहय उसने, है नी? त लइका के ध्यान का में हे, वो मेछा में। अब महिषासुर अइसे करे तेल भोसे रहय, ते लइका उसने 9 दिन ले उसने किहिस कथे वो। तग, "ए माँ, ए माँ।" "कइसे?" "उ दो हमर पापा सही हे वो।" से कह, "चुप, धोखा, तोर पापा घर में ही इहाँ भोसाय रही।" कइसे? तब साथ में लेगबे ना, त साथ में जात हे, तेकरो विचार ह साफ रहय। ते बने मन लगात हस नहीं, त दूसरा बिगाड़ दिही, कइसे करबे? एकर सेती पूजा पाठ हमेशा एकल होना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कोन जनी ओकर भाव का हे? त पूजा करत हो, भजन अउ भोजन, ये ह न एकांत में होना चाहिए, तब आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मनोकामना हे, कोन जनी का कर दिस। अच्छा, तोर मन लगे, ओतकी जुवार कोचक दिस त हे, गड़बड़ हो गे। चलो, हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कई झन के चलथे, ते नहीं चले। पहला चुटे रहे, कइसे बने? यहू ल उला, यहू ल बजा, तब तो काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कार नी भजो दाई हो, भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल वो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे, राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। होत बिहनिया राजा रानी स्नान ध्यान करिन, अउ छोटे रानी लीलावती घलो वहू जबरदस्ती, अब ले वो मन जात हे, हमू जाबो कहिके, ओकर मन नहीं रही तभो ले वहू तैयार होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथी घोड़ा रथ में जाबो कहिके, उहाँ थोरे जाबे, पैदल। पद यात्रा जाना हे अयोध्यापुरी। राजा कथे, हाँ, छोटे रानी कहाथे, रथ तैयार करवाओ महाराज। कथे, हाँ, हाँ, हाथी घोड़ा नहीं, त कइसे? अरे, कुछ मांगे ल जात हन, त पैदल यात्रा जाबो। तैयार तो हो गे, फंस गे, कइसे करी? हम रथ में जाबो। तोर बबा ए, रथ में जाबे? भगवान के दरबार में रथ में जाबे ते? पैदल यात्रा, याचक बन के जात हस, दोनों ह राजा के, है नी, महारत हासिल करे बर जात हे। याचना करे बर जाना हे तो पद यात्रा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा रानी, बड़े रानी, राजा अउ छोटे रानी पाछू वहू चले लग गे। भगवान विश्वनाथ के दरबार जात हे, भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। सुंदर शिव जी दरबार, विश्वनाथ महाराज के दरबार चले लग गे। मंदिर में घंटा बंधा हे दादा, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर द्वारा जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का। भाई, मंदिर द्वारा में जात ह त बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा जौ, अउ रानी पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लग गे। माता मन के मर्यादा, ए दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, ए दे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग पोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़ा, बिजली खंभा म झपा जाए करे। नावा नेवा निन बहू ह, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन जा, कोई मतलब नी बदा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दी, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अउ अतकीच आदमी थोरे गा, चिखली मऊ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला, मैं नी जाओं बहिनी, खातो तहन सुतथों ते। अउ सुतेच बर जनम धरे दुखही। अरे कोकनी ताजा कथा में प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रानी सुंदर मुंह ढाके हे, पूजा पाठ के सामान धरे थारी में इसने। ये दे, तहू मन अभी पूजा करे लहू 9 दिन। अच्छा नहीं आरती होती। कतक जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। हाँ, छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अच्छा ना रे, छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हाथ रेंगबे तब ऐसे ऐसे करबे। ये दे, ये हाथ ला जोरदार बनाए। कोन हो रेंगे? जे रेंगे ते ऐसे ऐसे करे। ये दे, एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट। ये दे, लब ले मुदा से बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक, इच में नींद हे दाई ददा हो। इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बना हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी विराजमान हे तिहां, अभिषेक करे लग गे भोलेनाथ के दरबार में। तब भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोआ धोआ चाउर, आराधना करिस हे। ये छोटे रानी वहां पाछू म खड़े रहा।